बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाण ही जल जलालहू, पाण ही जान जमाल, पाण ही सूरत पिरीअ जी, पाण ही हुस्न कमाल, पाण ही पीर मुरीद थिए, पाण ही पाण ख़याल, सभु सभो ई हाल मंझां ई मालूम थिए। अस्सलामु अलैकुम तमामु नाज़रीन, उमेद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदा। खोड़ सारियूं अव्हां जे लाइ दुआऊं, नेक तमन्नाऊं। मां उमेद रखां थी त अल्लाह तबारक व तआला अव्हांखे तमामु पंहिंजे मक़सदनि में कामयाबु करे, अव्हां पंहिंजे तमामु मक़सदनि में कामयाबु थियो, पंहिंजी महिनत सां जुड़िया रहो, पंहिंजी लगन सां अव्हां कमु कंदा रहो। ऐं हूअं बि चयो वेंदो आहे त इंसानु जॾहिं महिनत सां कमु करे रहियो हूंदो आहे, उन लगन सां कमु करे रहियो हूंदो आहे, त पोइ अव्हां जूं जेके मंज़िलूं हूंदियूं आहिनि उहे अव्हां खां घणियूं दूरि न हूंदियूं आहिनि, उहे अव्हां खां घणियूं परे न हूंदियूं आहिनि। पर हा, हिकिड़ो हिमत जो दामन इंसान वटि पकतल हुजे ऐं असांखे यकीन हुजे त असां जेका महिनत करे रहिया आहियूं उहा पंहिंजी सचाई सां करे रहिया आहियूं, त यकीननि असांखे उहा मंज़िल ज़रूरु मिलंदी, उन मंज़िल खे असां ज़रूरु माणे सघंदासीं, उन मंज़िल ताईं असांजी रसाई ज़रूरु हूंदी। नाज़रीन, अॼु जॾहिं आउं जनवरी जे महीने में ही प्रोग्राम करे रही आहियां ऐं अॼु जी तारीख़ जेकॾहिं अव्हां ॾिसो त अॼु जी तारीख़ ते असां हिकु तमामु अहम शख़्सियत खे यादि कंदासीं। साईं GM सैयद जो 121 उहो सालगिरह जो पुरमुसरत मौक़ियो आहे, जंहिंखे अॼु सन में सुहिणे तरीक़े सां सेलिब्रेट कयो वञे पियो। 3 अहम जलसा अॼु जे ॾींहं ते उते ज़रूरु थींदा। 3 धार जलसा कया वेंदा। SUP जी मशल बरदार रैली सन खे ॻाढ़नि झंडनि सां सैयद जे तस्वीरुनि सां सींगारियो वियो आहे ऐं जसकम SUP ऐं रहबर कमेटी जा धार जलसा अॼु मुक़ररु थियल आहिनि। मज़ार जी पैरांदीअ खां जलसो कयो वेंदो ऐं बाग़ जो बि अहतमाम थियल आहे। उहा शख़्सियत जंहिंजी इलाही घणी कॉन्ट्रीब्यूशन आहे, जंहिंजो तमामु घणो कमु आहे, जंहिंजी शख़्सियत यकीननि मां सम्झां थी त हर नौजवान उन्हनि खे सुञाणे थो। केतिरा ई किताब साईं GM सैयद जा लिखियल पाण लतीफ़ सरकार खे ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां पढ़ियाऊं, सम्झाऊं ऐं वरी उन्हनि जे किताबनि में जेकॾहिं सैर फ़हिरिस्त में उन्हनि जो किताबु ॾिसिजे त लतीफ़ सरकार जे हवाले सां जेको असांजे साम्हूं आयो, अॼु ॾींहं ताईं असांजे लाइ उहो हिकिड़ो बहितरीनु पैगाम आहे। अॼु ॾींहं ताईं असांजे लाइ उहा हिकिड़ी बहितरीनु मां सम्झां थी राह जुड़ियल आहे, जंहिंखे जॾहिं पाण पकड़ियूं था त असां तमामु रस्तनि खे, तमामु पेचरनि ऐं पंधनि खे सुहिणे नमूने सां सम्झी सघूं था। अॼु सन सॼो सिंगारियल आहे ऐं पैगाम लतीफ़ जी जेकॾहिं मां ॻाल्हि करियां थी त मां नथी सम्झां त को बि नौजवान उन खां अणवाक़िफ़ु हूंदो। पैगाम लतीफ़ अव्हां सभिनीनि जे हथनि में मौजूदु हूंदो, अव्हां सभिनी उनखे पढ़ियो हूंदो ऐं तमामु साईं GM सैयद जा किताब उन जंहिं दौर में पाण नज़रबंदि रहिया उते ई पाण तालीम हासिलु कयाऊं, उतां खां ई उन्हनि खे उहो शऊर मिलियो। उन्हनि वटि तमामु सहूलियतूं जॾहिं मौजूदु हुयूं त घर में ई उन्हनि उहा तालीम हासिलु कई ऐं उन खां पोइ उन्हनि जो लिखणु मां सम्झां थी त असांजे लाइ अॼु ॾींहं ताईं हिकिड़ो वॾो मां सम्झां थी उन्हनि जे तरफ़ खां गिफ्ट बि आहे। असां तमामु नौजवाननि जे लाइ असांखे तमामु घणी त इंफॉर्मेशन मिले थी ऐं तमामु सन जा साथी अॼु ॾाढो जोश ऐं जज़्बे सां हिन ॾींहं खे सेलिब्रेट कंदा आहिनि। सिर्फ़ु सन जा न पर समूरी सिंध जा साथी गॾिजनि था, उते वञनि था ऐं उनखां अलावा हिकिड़ी सुठी ख़ूबसूरत ॻाल्हि इहा हूंदी आहे त सन सॼो किताबनि सां बि सिंगारियल हूंदो आहे। नाज़रीन, मां पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधी रही आहियां। मुंहिंजो प्रोग्राम अॼु जो बेहद ख़ूबसूरत, तमामु ख़ूबसूरत प्रोग्राम हर ॾींहुं जीअं अव्हां बि हिन प्रोग्राम में शामिलु थी सघो था। अव्हांखे ख़बर आहे त स्क्रीन ते हिन नंबर हली रहियो हूंदो आहे, सो नंबर हले पियो, तव्हां डायल कजो, मुंहिंजे प्रोग्राम में शामिलु थिजो। अॼु जे प्रोग्राम में पाण खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं। जुमे जो भलारो ॾींहुं बि आहे ऐं जुमे जे बाबरकत ॾींहं जूं सभिनीनि खे खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। जुमे जो ॾींहुं यकीननि हर ॾींहुं मां चवंदी आहियां त ख़ूबसूरत हूंदो आहे, पर ख़ुशूसनि जुमे जे ॾींहं ते असां सभिनीनि जो हिकिड़ो अलॻि सेटअप ऐं स्केजुअल हिकिड़ो डिफरेंट थिए थो, त उन लिहाज़ खां बि जुमे जो ॾींहुं ॾाढो ख़ूबसूरत पाण खे लॻंदो आहे। ऐं जनाब, जेकॾहिं असां तरतीब जी ॻाल्हि कंदा आहियूं त मां सम्झंदी आहियां त ॿार जे लाइ स्पेशली ॿारनि जे लाइ जेको घर जो माहौल हूंदो आहे उनखे उतां खां ख़बर पवंदी आहे त असां बेसिकली किथां बिलोंग कयूं था, असांजी सोसाइटी छा आहे, असांजा एथिक्स ऐं असांजा नॉर्म्स छा आहिनि, असांखे कीअं किथे रहणो आहे, छा परफॉर्म करिणो आहे, कीअं ॻाल्हाइणो आहे। सो तमामु जूं तमामु शयूं
घर खां वठी मुआशरे ताईं ॿार उतां ई सिखंदो आहे, छाकाणि त घर पहिरीं दर्सगाह हूंदी आहे। त अॼु जेको जुमे जो ॾींहुं आहे उनखे कनेक्ट ईअं कंदसि त जुमे जे ॾींहं ते ज़रूरु उहे एक्टिविटीज़ घर में रखंदा कयो, ईअं रखंदा बि हूंदा, उन तरीक़े सां ई अव्हां पंहिंजे ॿारनि खे तरबियत में सभु शयूं चाहींदा हूंदव त उहे तरबियत में शामिलु थियनि, त हू पंहिंजी एजुकेशन ऐं वरी पंहिंजी जेको आहे सो रिलीजियस एजुकेशन ॿिन्हिनि खे सम्झी सघे, सुठे नमूने सां वठी हली सघे। चयो वेंदो आहे त ख़ूबसूरत जेकॾहिं इंसान खे बणिजणो हूंदो आहे त उहो पंहिंजे घर खां ई बणिजंदो आहे। उनजो जेके बेसिक रूट्स हूंदियूं आहिनि उतां खां ई उहे मज़बूत थींदियूं आहिनि। उनखे तालीम तरबियत शऊर सभु पहिरियों त उतां खां ई मिलंदो आहे, उतां ई सिखंदो आहे। तॾहिं ई चयो वेंदो आहे त वॾु माण्हू पोइ या वॾो जेको इंसानु हूंदो आहे उनजो हिकिड़ो ई लास्ट में असांखे उनजो जेकॾहिं तत्व कढूं त उहो उनजी तरबियत हूंदी आहे, उहो उनजो घरु हूंदो आहे। अॼु मुंहिंजे प्रोग्राम में जेका शख़्सियत मौजूदु आहे समाज सुधारक बि आहिनि, पाण एडवोकेट बि आहिनि ऐं मज़हबी स्कॉलर बि जेकॾहिं मां चवां त उन में बि मुंहिंजो चवण जो वधाउ न थींदो। पाण सुठी नॉलेज रखनि था, सुठो पाण ॻाल्हाइनि था, तमामु टॉपिक्स ते एडवोकेसी जे हवाले सां बि प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। पाण समाज सुधारक आहिनि त यकीननि असांजे हिन समाज जूं तमामु उणायूं ऐं तमामु मुश्किलातूं उन्हनि ते बि असां ॻाल्हाईंदासीं। गॾोगॾु मां हमेशह चाहींदी आहियां त जेकॾहिं प्रॉब्लम ते ॻाल्हायो वञे थो त वाई नॉट सॉल्यूशन ते छो न ॻाल्हायो वञे। जॾहिं मसइलो हूंदो आहे त उनजो सॉल्यूशन बि असांजे अॻियां मौजूदु हूंदो आहे जेकॾहिं असां उन शऊर वारी अख सां ॾिसूं त। उनखां अलावा जी मां ॿुधाए चुकी आहियां त पाण मज़हबी स्कॉलर बि आहिनि। सो मां ॻाल्हि करे रही आहियां अब्दुल लतीफ़ शर साहिब जिन जी। अव्हांखे दिलि जी गहराई सां मां भलीकार चवां थी। अस्सलाम वालेकुम, जुमे जूं अव्हांखे मुबारकूं हुजनि। जी, कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? माशाल्लाह जी। मां त पंहिंजे प्रोग्राम में पहिरियों सुवाल लाइट ॾाढो पुछंदी आहियां त मॉर्निंग कीअं गुज़रंदी आहे। असां मां पहिरीं प्रोग्राम करे चुकी आहियां त मां सम्झां थी त इहो सुवाल ॿीहर पुछणु जेको आहे सो उहो सही न रहंदो। मौसम तब्दील आहे ऐं चयो वञे पियो त कराचीअ में सुभाणे खां अञा वधीक थधि पवंदी। मौसम जे हवाले सां मूं चाहियो पिए त पहिरियों अव्हां जेको आहे सो उन बाबति ॻाल्हायो, वधीक पाण अॻियां प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। यकीनी तौर ते कुदरत जा हिकिड़ा पंहिंजा साइकिल्स आहिनि, नो डाउट। उन साइकिल्स में थधि बि अचे थी, गर्मी बि अचे थी, ऐं यकीनी तौर ते अलाह सुभाणे जो जेको निज़ाम आहे इंसान जी भलाई लाइ आहे। जेकॾहिं रुॻो थधि हुजे त यकीनी तौर ते सॼो माहौल असांजो अहिड़ो बणिजी वञे जो का बि शइ ज़िंदह न रहंदी। वरी जेकॾहिं यकीनी तौर ते रुॻी गर्मी हुजे उहा बि माना एॾी वॾी ख़तरनाक थींदी। जी जनाब, मां ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हि कई आहे त जेकॾहिं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु थधि हुजे या सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु गर्मी हुजे त असांजो एडजस्ट थियणु ॾाढो मुश्किल हूंदो आहे। मां सम्झां थी त असां इन जे लाइ बि वी ऑल आर लकी त असांखे 4 मुंदूं नसीबु थियनि थियूं ऐं जॾहिं 4 मुंदूं असांखे नसीबु थियनि थियूं त असां हर मुंद जे हवाले सां जेको आहे सो पंहिंजे पाण खे एडजस्ट थींदे बि ॾिसंदा आहियूं। वाक़ई में इहा ॻाल्हि चवणु मुंहिंजो वधाउ न रहंदो त असां वटि जेको आहे सो उहो सर्कमटेंस तब्दील थी चुको आहे। गर्मियूं आहिनि त तमामु घणियूं गर्मियूं आहिनि, जेकॾहिं थधि पवे थी त वरी शदीद थधि पवे थी। सो यस, मां पहिरीं अनाउंस करणु चाहींदमि त गैर क़ानूनी तौरु यूरोप वेंदड़ हिकु वधीक ॿेड़ी जेको आहे सो उनजो हादसो थियो आहे। 44 पाकिस्तानियुनि समेत 50 ॼणा फौत थिया आहिनि। सो वधीक इन ते बि ॻाल्हाईंदासीं, पर प्लीज़ यस अव्हां जेको आहे सो नेचुरल जेको असांजो हिकिड़ो चवंदा आहिनि न, नेचर सां जॾहिं इंसानु खिलवाट कंदो आहे त पोइ यकीननि उहो असां सभु शयूं असां सां पाण सां विढ़ंदियूं आहिनि। सो यस प्लीज़। हाणे कुदरती तौर ते तव्हां ॾिसो, जेकॾहिं हिकिड़ो तव्हां पोइ ते वञो त जेका बि शइ इंसान जे फ़ाइदे जे लाइ उनखे बका आहे। जीअं तव्हां ॾिसो डायनासोर हुयो, तमामु वॾी कद क़ामत वारो, तमामु वॾी कुवत वारो हिकिड़ो जानवर हो, पर इंसान जे इफ़ादत में न हो, इंसान जे फ़ाइदे में न हो। रिज़ल्टेंटली उहो तबाह बर्बाद थी वियो। हिकिड़ी नंढड़ी झिरकी आहे, इंसान जे फ़ाइदे में आहे। फ़ाइदे में कीअं आहे त नंढा वॾा जीत खाए थी जेके इंसान जी बीमारियुनि खे मतिलबु कंट्रोल था कनि, त उहा अञा बाक़ी आहे। त उनजे करे असां इहे चवंदा कुदरत जो जेको निज़ाम आहे उहो ई माण्हू बका रखंदो, उहो ई माण्हू ज़िंदह रहंदो, उहो ई माण्हू हयात रहंदो जेको पाण इफ़ादत ॾे, जेको ॿियनि जे फ़ाइदे जे लाइ हुजे, मुआशिरे जे फ़ाइदे लाइ हुजे। जेकॾहिं ॿियनि जे फ़ाइदे लाइ न आहे त कम अज़ कम पंहिंजे फ़ाइदे लाइ हुजे, त उहो ई माण्हू जेको आहे कामयाबु थी सघे थो ऐं उहो ई मुआशिरो तरक़ी करे सघे थो। त शहनशाह लतीफ़ चयो आहे त तांघे में ताणे ॿध पंहिंजो तुरो, ऊन्हे में आणे कोन ॾींदो कुबियो। त असां जेकॾहिं पंहिंजो पाण खे, तांगो चइबो आहे नंढे पाणी खे, समुंड साहिल में तव्हां जेकॾहिं वेंदो त अॻु में नंढो पाणी ईंदो आहे, पोइ वॾो पाणी ईंदो आहे। त शहनशाह थो चए त अॻु में ई तव्हां पंहिंजी प्रिपरेशन कयो, उहा नेचर जे दिफ़ा में हुजे,
तव्हांजे इकनॉमिकल दिफ़ा में हुजे, तव्हांजी एजुकेशन जे दिफ़ा में हुजे, सभ खां पंहिंजी माना बुनियादी जेका प्रिपरेशन आहे उहा ज़रूरी आहे। जेकॾहिं तव्हां उहा न कंदव ऐं तव्हां उन मंज़िल ते पहुची वेंदो जेको ऊनो पाणी हूंदो, या जिथे तव्हांखे तालीम जी घणी ज़रूरत हूंदी, या जिथे तव्हांखे कंहिं इकोनॉमिक रिसोर्स जी ज़रूरत हूंदी, उहो तव्हांखे कम में न ईंदा। डेफिनेटली। त उन जे करे माण्हू खे जेको आहे अॻु में ई प्रिपेयर हुजणु खपे, पोइ उहा नेचर हुजे या एजुकेशन हुजे या इकोनॉमी हुजे, त माण्हू खे सभ खां पहिरियों पाण खे जेको आहे प्रिपेयर करणु खपे। सही पिया चओ। ऐं हूअं बि इहो त हिकिड़ो लॉ आहे न, त एक्शन जो जेको रिएक्शन आहे उहो थिए थो। अव्हां जेको कुझु करे रहिया आहियो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो अव्हां जो एक्शन आहे, उनजे अपोज़िट में उनजो रिएक्शन, पोइ त उनजे लाइ बि प्रिपेयर पाण खे थियणो आहे। अच्छा, अॼु जुमे जो भलारो ॾींहुं आहे ऐं अव्हां जो जॾहिं इंट्रो मूं पढ़ियो पिए त उन में मूं मैंशन बि कयो त मुंहिंजो चवणु वधाउ न हूंदो त अव्हां जेको आहे सो मज़हबी स्कॉलर बि आहियो, त मां चाहींदमि त जुमे जे ॾींहं जे हवाले सां अव्हां पहिरीं ॻाल्हायो ऐं पोइ कुझु जेके चंद पॉइंट्स आहिनि उन्हनि ते मां अॻियां वधणु चाहींदमि। महिरबानी। असल में असां तालिब इल्मु आलिम हुजणु वॾी ॻाल्हि आहे। जुमो जेको आहे माना सभ खां पहिरियां जुमे जे लफ़्ज़ ते जेकॾहिं तव्हां गौर कंदव त माना उहो हिकिड़ो इज्तिमा आहे। ऐं अलाह सुब्हानी ज़ाते मुक़द्दस सां हर जॻह ते कंहिं न कंहिं शइ खे आम रखियो आहे। जीअं ज़मीन ते ॾिसंदव त उन जॻह ते काफ़ी आम शयूं आहिनि, काबू आहे, मदीनो आहे, मको आहे। अहिड़े तरीक़े सां ॾींहंनि में वरी जेको आहे जुमो सभिनीनि जो सरदार ॾींहुं आहे। ऐं इहो ई जुमो आहे जंहिं जुमे ते हज़रत आदम अलैहिस्सलाम जेको आहे ज़मीन ते थो अचे। इहो ई जुमो आहे जंहिं ॾींहं ते हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे बाहि मां कढियो थो वञे। इहो ई जुमो आहे जंहिं ॾींहं ते हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम काबे जो ॿीहर बुनियाद थो रखे। अच्छा, जुमे जे लाइ क़ुर शरीफ़ में सूरे जुमा बि आहे। उन में अलाह सुब्हानी सभ खां पहिरियां त उन जी वॾाई बयानु थियल आहे। बिस्मिल्लाह रहमान रहीम, युसब्बिहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दिल मलिकुल क़ुद्दूसुल अज़ीज़ुल हकीम, कि अल्लाह ज़मीन और आसमान जो मालिक आहे, उहो मलिक आहे, शहनशाह आहे, क़ुद्दूस आहे, रहमान आहे, रहीम। ऐं उन ई जॻह ते वरी रिसालत जो ज़िक्र बि थो थिए कि तव्हांजे मथां मां नबी उमाणियो, जेको हकीमुल उम्मत आहे, जेको तव्हांजे मथां क़ुर जूं तलावतूं कंदो, जेको तव्हांखे तज़के नफ़्स ॾींदो, जेको तव्हांजी सही माना में परवरिश कंदो। तव्हां जंहिं पासे ॾांहुं बि ॾिसो त क़ुर हिकु इंसान खे ख़ूबसूरत खां ख़ूबसूरत बणाईंदे नज़र ईंदो, ऐं मुहम्मद मुस्तफ़ा उन जे लाइ हिकु बहितरीनु मिसाल नज़र ईंदो। त उन मुहम्मद मुस्तफ़ा जी तालीमात आहिनि जो हिन जुमे खे असां फ़ज़ीलत ॾियूं था। अच्छा, ॿी ॻाल्हि इहा आहे त सरदार दो आलम जी ज़ाते मुक़द्दसा जॾहिं जुमे जी नमाज़ ते पाण तशरीफ़ फरमा थींदा हुया त पाण सभिनीनि माण्हुनि ते यकसां नज़र रखंदा ऐं जंहिंखे हिदायत जी ज़रूरत हूंदी उनखे हिदायत कंदा। सभ खां पहिरियां उहो जेको इतलाक़ हूंदो हिकु लॉ जो, माना जेको क़ुरानिक लॉ आहे या मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तालीमात आहे, त उहो पाण बहितरीनु कपिड़ा पाए ईंदा, दंदाने मुबारक कंदा, जेको अॼु बि घणे भाङे माण्हू हणनि था पिया। ऐं पाण जेको मज़दूर ईंदो या को बिज़नेसमैन ईंदो उनखे बि तलक़ीन कंदा त जुमे जे ॾींहं ते तव्हां पंहिंजो पाण खे सींगारे संवारे अचो, गुसुल करे अचो ऐं ख़ूबसूरत थी अचो ऐं ख़ुशबू हणी अचो। छाकाणि जो रसूल ख़ुदा चाहे इहो थो त की बहितरीनु मुआशिरो हुजे। जॾहिं सभु धोतल पोतल हूंदा, सभु ख़ूबसूरत हूंदा, त उन्हनि जो जेको माहौल आहे उहो बि ख़ूबसूरत मतिलबु बणिबो। त रसूल ख़ुदा मसलसल इहा ई मतिलबु जेको आहे इंसाननि जे मथां भलाई कंदो रहियो ऐं उन्हनि जी तरबियत कंदो रहियो त ख़ूबसूरत खां ख़ूबसूरत ॾींहं नज़र अचनि। ॿियो इहा त जुमे जे ॾींहं ते माना पाण सूरह जुमा में बि आहे कि तव्हां पंहिंजनि कारोबारनि खे छॾे मस्जिद जी तरफ़ अचो। हाणे असुलु मसइलो इहो आहे कि रसूल ख़ुदा इहो तस्करो छो कयो क़ुर? इन जे करे कई त बाबा तव्हांजा ॿिया ॾींहं जेके आहिनि उहे तव्हांजे रिज़क़ रोज़ी जे लाइ आहिनि, तव्हांजे तरक़ी जे लाइ आहिनि, तव्हांजे इल्म जे लाइ आहिनि, तव्हांजे महिनत जे लाइ आहिनि। ततीअ थधीअ काहे कान्हे वेल वेहण जी, मथां थिए ऊंदा पेर न लाइ पीरीअ जो। त ततीअ थधीअ काहियो, तव्हां महिनत कयो, मशक़त कयो, पंहिंजो पाण खे जोड़ियो, पंहिंजी औलाद खे जोड़ियो, पंहिंजे इकनॉमिक रिसोर्स खे मज़बूत कयो, पंहिंजी नेशनलिटी खे, पंहिंजी लैंग्वेज खे, इन्हनि खे मज़बूत कयो। ऐं उन खां पोइ तव्हां जेको ॾींहुं जुमो अचे थो पियो हिकिड़ो ॾींहुं, उहो ईअं खणी चयो रिक्रेशन जो ॾींहुं आहे या आराम जो ॾींहुं आहे या इबादत जो ॾींहुं आहे। ऐं इन ॾींहं में बि रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदे नज़र ईंदा त इन ॾींहं ते कसरत सां सलवात पढ़ंदा कयो, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद, ताकी तव्हां रुजू रहो कंहिंसां, अल्लाह सां रुजू रहो कंहिंसां, मुहम्मद मुस्तफ़ा सां रुजू रहो कंहिंसां, मुहम्मद मुस्तफ़ा जी आल सां, ताकी तव्हांजी जेका नशो नमा आहे, तव्हांजी जेका परवरिश आहे उन बुनियादनि ते थिए। तव्हां टिजो त अलाह खां, इताअत कयो त मुहम्मद जी, मुहबत कयो त आले मुहम्मद सां। त इहे शयूं जेके आहिनि सरदार दो आलम जी ज़ाते मुक़द्दसा जेको आहे उते माना पाण ॾसींदे ऐं उन्हनि ते सही नमूने सां अमल कंदे नज़र आया। बेशक बेशक उन्हनि जी यकीनन समूरी ज़िंदगी जेकॾहिं ॾिसिजे सीरत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी त अमल आहे। असां वटि वरी ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, अमल कुझु ॿियो हूंदो आहे, इहा बि अॼुकल्ह जी हक़ीक़त आहे। ईअं आहे? बिल्कुलु आहे। हाणे तव्हां ॾिसो न,
रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाते मुक़द्दसा ॿारनि सां प्यार जो हिकिड़ो अनोखो माना मिसाल क़ाइमु कयो। नो डाउट कि हसनैन करीमैन जन्नत जा सरदार आहिनि, बेशक बेशक त उन्हनि जे लाइ रवायतुनि में चए थो हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुतबो पिया फ़रमाइनि, एतिरे में ॿई शहज़ादा असाबनि जे सफ़ुनि मां पिया था अचनि। हिकिड़ी रवायत आहे त कपिड़ा विटी पियनि, ॿी रवायत आहे त किरी पिया। जेका बि सूरत हाल आहे उन में उहे नंढड़ा शहज़ादा किरनि था पिया। असाब छा था कनि, उन्हनि शहज़ादनि खे यद ब यद हथ हथ ते खणी करे सरदार दो आलम जी झोली में पहुचाइनि था पिया ऐं सरदार जी ज़ाते मुक़द्दसा पंहिंजे ख़ुतबे खे रोके था अचनि। अॼु ताईं कंहिंजी बि मस्जिद हुजे, हर मस्जिद में 2 ख़ुतबा आहिनि, उन वक़्त जी निशानी आहे। उन्हनि खे पंहिंजे हंज में विहारनि था। हाणे तालीमात छा आहिनि? तालीम इहा आहे त नंढड़े ॿार खे कॾहिं बि डिस्करेज न कयो। सुभान अल्लाह, बेशक इहा तालीमात छा आहिनि त नंढड़े ॿार खे प्यार ऐं पाबो असां ॾिसो। असहाब बि उन शइ ते अमल था कनि, नंढा ॿार आहिनि, हथ ते खणी प्यार सां खणी था अचनि। पोइ मोहम्मद मुस्तफ़ा जी मोहबत में हुजे या नंढड़े ॿार जी परवरिश में हुजे कि रसूल ख़ुदा उते बि माना हिकिड़ो अहिड़ो दर्स था ॾियनि त पंहिंजी औलाद खे कतन डिस्करेज न कयो। हूअं हदीस मुक़द्दसा बि आहे कि रसूल ख़ुदा फ़रमाइनि था पिया, पहिरियां 7 साल ॿार तव्हांजो सरदार आहे, ॿिया 7 साल ॿार तव्हांजो ग़ुलाम आहे, टियां 7 साल ईअं ऑनवर्ड्स उहो तव्हांजो मुशीर आहे। हाणे तव्हां ॾिसो त पहिरियुनि 7 सालनि में जेकॾहिं ॿार खे तव्हां डिस्करेज कंदो, उहो ताहयात डिस्करेज रहंदो, ताहयात मफ़लूज रहंदो। ऐं ॿिया 7 सालनि ॿारु थोरो वॾो थींदो आहे, पोइ उन में असां हुनखे जेको आहे माना हुनजी रोक टोक कंदा आहियूं। मिसाल जे तौर ते कहिड़े स्कूल में छॾिणो आहे, कहिड़े स्कूल में न छॾिणो आहे, कहिड़े घर हिन खे छॾिणो आहे, कहिड़े घर में न छॾिणो आहे, हिन खे कहिड़ियुनि शयुनि खे खाइण खां जेको आहे मना करिणो आहे, कहिड़ियूं शयूं खाइण लाइ छॾिबियूं आहिनि। माना हुनजो इहो ग़ुलामी जो दौरु हूंदो आहे, उन दौर में ही अच्छे बुरे भले जी सॼी परख करे वठंदो आहे त मूंखे कहिड़े माहौल में रहणु खपे, मूंखे कहिड़ियूं शयूं खाइणु खपनि, मूंखे कहिड़ी तालीम हासिलु करणु खपे ऐं मूंखे कहिड़े तरीक़े सां पीउ माउ जी इज़त करणु खपे, कहिड़े तरीक़े सां मूंखे पंहिंजे चाचनि जी ऐं ॿाहिरि जेके बुज़ुर्ग आहिनि उन्हनि जी इज़त करणु खपे। अवां ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां बयानु कयो आहे। मूं चाहियो पिए त जीअं तव्हां ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में बयानु करियो था, थोरो इन ते बि ॻाल्हायो त असां वटि ॾिसो पहिरीं ॾाढो यूनाइटेड तरीक़े सां रहणी करणी जा मिसाल मौजूदु रहिया आहिनि असांजी स्पेशली पंहिंजी सिंध में, पर हाणे धार धार वारो जेको सिस्टम आहे उहो ॾाढो वधी वियो आहे। असां ॾाढा मतिलबु इंडिविजुअल बेस ते पंहिंजी ज़िंदगी खे गुज़ारण लॻा आहियूं त पंहिंजनि सां रिश्ता कीअं हुजणु खपनि, थोरो इन पर्सपेक्टिव में बि ॻाल्हाइजो। ऐं हा, इन ते बि ॻाल्हाइजो त असांजो आस पास जेके असांजा पाड़ेसरी आहिनि उन्हनि सां मिज़ाज रवैया उथणी वेहणी कीअं हुअणु खपे। छो त हाणे असां बैंगलोर सिस्टम में अची विया आहियूं, ख़बर कोन थी पए त पासे में छा आहे, बसि निकिरे थो इंसानु गेट खां गाॾी में वेहे थो ऐं पंहिंजा कमकार लाइ वरी अची पंहिंजे हुन रूम ताईं हुनजी ज़िंदगी महदूद आहे। असल में जेका इकनॉमिक्स आहे या रोज़गार जेको आहे उहो माण्हू जे मथां हावी हूंदो आहे। असां जेकॾहिं पढ़ूं था त इन लाइ त सुठो रिज़्क़ मिले, असां जेकॾहिं परॾेह था वञूं इन लाइ त रिज़्क़ सुठो मिले, असां जेकॾहिं कंहिंसां रिश्तो नातो रखूं था त को इन ई हिसाब सां त असांखे उन मां इकनॉमिक बेनिफिट्स कहिड़ा आहिनि। सिंध बुनियादी तौर ते हिकिड़ो एग्रीकल्चरिस्ट कंट्री आहे, माना ज़रात बेस्ड कंट्री आहे ऐं असांजी जेका हींअर बि 80% जेका इकॉनमी आहे उहा उन ते बेस थी करे एग्रीकल्चर ते। अच्छा, पुराणे दौर में माना जेके नंढा नंढा ॻोठ हूंदा उहे बिरादरियुनि जे बुनियाद ते भई हीअ फलाणी बिरादरी आहे, हीअ चांडिया आहिनि, हीअ शर आहिनि, हीअ गोपांग आहिनि, हीअ लगारी आहिनि, हीअ जुड़ेंजा आहिनि, हीअ फलाणा आहिनि, त उन बिरादरी बेस ते। हाणे बिरादरी बेस ते जॾहिं माण्हुनि जो वेढ़ो ठहियलु हूंदो, उन वेढ़े में मिसाल जे तौर ते हिकिड़ो नंढड़ो ॿारु आहे, परवरिश थो पाए, उहो नंढड़ो ॿारु ॾिसे थो पियो त हीअ मुंहिंजो चाचो आहे, हुनजे अंदर में हुनजी उहा इज़त थी उभिरे, हीअ मुंहिंजो मामू आहे, हीअ मुंहिंजो नानो आहे, हीअ मुंहिंजो ॾाॾो आहे। जीअं त हींअर असांजो जेको सोशो इकनॉमिक फैब्रिक आहे उहा टुटी चुकी आहे। असां पंहिंजा ॻोठ छॾियासीं इन जे करे कि असांजी सोशो इकनॉमिक फैब्रिक में अची करे ॿाहिरि वञी करे किथे रोज़गार कयूं। हाणे असां नए माहौल में आयासीं, असांजे पाड़े में हिकिड़ो आहे, ॿिए पाड़े में ॿियो आहे, उनजे करे असां सां उन्हनि जा जेके रब्त आहिनि उहे असांजा न जुड़ी सघिया। हाणे जेको गॾियल सोशल असांजो सिस्टम हो उहो हिकिड़ो असांजे लाइ प्रोटेक्शन बि हुयो। कहिड़ो प्रोटेक्शन हुयो? हिकिड़ो माण्हू आहे, बुज़ुर्ग आहे, ॾिसे थो पियो त हीअ नंढड़ी न्याणी आहे, मुंहिंजे साम्हूं वॾी थी आहे, उनखे उहो धीअ वारी नज़र सां ॾिसंदो, उनखे उहो भेण वारी नज़र सां ॾिसंदो, उनखे उन हिसाब सां ॾिसंदो, माना मुक़दस नज़र सां ॾिसंदो। हाणे असां मुआशिरे में अचूं था, असांखे ख़बर ई कोन्हे, हिकिड़ी पंहिंजे घर मां निकितासीं, साम्हूं ॿी छोकिरी निकिती, उहा नौजवान आहे। हाणे असां वटि उनजे लाइ उहो माना जेका
आय आहे या उहा जेका अखि आहे उहा न रही आहे उनजे करे असांखे इहो करणु खपे त नंढियूं नंढियूं सोशल गैदरिंग्स जीअं हींअर तव्हां सुबुह प्रोग्राम कयो था पिया इहे हुजणु खपनि पाड़े में गेट टुगेदर हुजणु खपे पाड़े में उथणु वेहणु हुजणु खपे पर अॼुकल्ह असां वटि एॾियूं मतिलबु जेके आहिनि कन्वर्सेशन सोचियूं थियूं आहिनि माना उन्हनि सोचुनि बि असांखे तबाह बर्बाद कयो कंजर्वेटिव इंसान बणिजी चुको आहे कैजुअल जीअं तव्हां ॻाल्हि कई सोशो इकोनॉमिक वारो जेको मामिलो आहे उनखे ॾिसी करे जेकॾहिं वाक़ई में उहा हक़ीक़त वारी नज़र रखिजे थी त पोइ सम्झ में अचे थो त हीउ कंजस्टेड माहौल छो पैदा थियो आहे अच्छा जनाब पाण वधीक डिस्कशन खे कंटिन्यू कंदासीं पर थी वियो आहे टाइम शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो सो ब्रेक वठूं था साही पटियूं था पोइ कंटिन्यू कयूं था अव्हां जो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भलीकार चवां थी अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में नंढड़ी साई हुई पोइ असां वापसि अची चुका आहियूं प्रोग्राम जी तरफ़ अब्दुल लतीफ़ शेर साहिबु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि ऐं पाण जनाब माशाल्लाह सां ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में ॻाल्हाईंदा आहिनि ऐं हिकिड़ो इंसानु जेको सुठो मुतालियो रखे थो सुठो पढ़े थो ऐं यकीनन हिकिड़ो एक्सपीरियंस बि त काउंट थींदो आहे तमामु मामलात तमामु मसइलनि खे ॾिसी करे पंहिंजी ज़िंदगी खे हिकिड़े सुहिणे अंदाज़ में गुज़ारियो आहे जा ख़ूबसूरत कम रहिया आहिनि या ख़ूबसूरत नमूने सां सर अंजाम ॾियण जी कोशिशि कई आहे तमामु पंहिंजी ज़िमेदारियुनि खे त पोइ इंसानु यकीनन उन एक्सपीरियंस सां सुठो ज़रूरु ॻाल्हाईंदो आहे ऐं मूं विच में अनाउंस कयो त गैर क़ानूनी तौरु यूरोप वेंदड़ हिकु वधीक ॿेड़ी जो हादिसो ही जेके तमामु हादसा थियनि था जेके हिन टाइम में घणा रिपोर्ट बि थी रहिया आहिनि ऐं चाहींदसि त पहिरीं इन बाबति तव्हां ॻाल्हायो पोइ अॼु जे ॾींहं जे हिसाब सां वधीक पाण कंटिन्यू कयूं था असल में हर मुल्क जे लाइ हिकिड़ा लॉज़ हूंदा आहिनि प्रिंसिपल्स हूंदा आहिनि प्रोसीजर्स हूंदा आहिनि ऐं उनखे इम्प्लीमेंट करणु सरकार जो कमु हूंदो आहे सभ खां पहिरियां सरकार जी ज़रूरत इहा हूंदी आहे त पंहिंजे मुल्क जे बाशिंदनि खे सही नमूने सां रोज़गार ॾिए तालीम ॾिए ऐं उन्हनि जे इकोनॉमी जो जोॻो बंदोबस्तु करे जीअं त असांजे मुल्क में अनइवन सिचुएशन आहे करप्शन घणी आहे उनजे करे असांजो माण्हू ॾाढो फ्रस्ट्रेट आहे फ्रस्ट्रेट हुजण जे करे हू को बि माण्हू ख़ुशि न हूंदो आहे पंहिंजो वतन छॾियां वाजाए वतन खे आऊं जे अॼु हिते मुयास गोर मंझी सुमरा कज पोहारनि पा हर माण्हू जी मुहबत मवदत इश्क वतन सां हूंदो आहे माना तव्हां सोचो त इहो माण्हू जेको वतन थो छॾे माना निहायत ई मजबूर आहे ऐं असांजा लॉज़ कमज़ोर आहिनि जो इहे माण्हू निकिरी था वञनि जेकॾहिं असांजा लॉज़ ठीकु हुजनि परफेक्ट हुजनि त इहे माण्हू न निकिरी सघनि ऐं इहे हादसा बि न थियनि ऐं इन्हनि हादसनि में माना जेको आहे घणे भाङे असांजा जेके उहे माण्हू उहे ग्रुप्स जेके माना इलीगल ट्रेड में वाबिस्ता आहिनि उहे ई उन्हनि जो ओञाण बणिजनि था सबबु बणिजनि था त उन्हनि खे सख़्ती सां जेकॾहिं गवर्नमेंट निमटे ऐं सख़्ती सां उन्हनि खे गवर्नमेंट ॾिसे त यकीनी तौर ते एॾा वॾा हादसा न थींदा त इन्हनि हादसनि खे रोकण जो सभ खां वॾो माना असां वटि लॉज़ मौजूदु आहिनि कानून मौजूदु आहिनि पर उन्हनि खे इम्प्लीमेंट करण वारा जेके आहिनि उहे माना किथे न किथे कोताही कनि था किथे न किथे पंहिंजी लालच जे करे उन्हनि खां पासां थियनि था सभ खां पहिरियां असांखे उन्हनि कानूननि जेके असांजे परॾे जे लाइ कानून आहिनि समुंड जे लाइ कानून आहिनि उन्हनि ते अमल दरामद कजे त यकीनी तौर ते अहिड़नि हादसनि खां बची सघिजे थो पियो सही बिल्कुलु ठीकु ओवरऑल रिस्पॉन्सिबिलिटी त वॾे पैमाने ते ॾिसिजे त उहा यकीनन रियासत जी आहे नो डाउट असां उन खां पोइ जेके बि ही मसइला मामला या इन तरह जूं रिपोर्ट्स ॾिसंदा आहियूं त थोरो यादि ध्यानी इहे सभु शयूं ॾियारींदियूं आहिनि त असांजा पंहिंजा कहिड़ा राइट्स आहिनि ऐं बेसिक राइट्स ते कीअं ॻाल्हाइजे या बेसिक राइट्स खे कीअं हासिलु कजे हितां खां बि इंसानु ज़रूरु सिखी सघे थो पर ख़ैर अगेन उन ई पॉइंट ते त वधीक वॾे पैमाने ते जेके फ़ैसिला हूंदा आहिनि या अवाम खे उनजा हक़ ॾियणा हूंदा आहिनि त उहो यकीनन स्टेट जी हिकिड़ी ज़िमेदारी ज़रूरु आहे अच्छा अॼु जुमे जे ॾींहं जे हवाले सां जॾहिं पाण ॻाल्हि ॿोल करियूं पिया ऐं असां पंहिंजे तालीमी निज़ाम खे जेकॾहिं ॾिसूं था कंपैरिज़न करणु ठीकु आहे सुठो बि रहंदो आहे जॾहिं तव्हां फिनलैंड खे ॾिसंदा आहियो तालीमी निज़ाम उतां जो ऑन द फर्स्ट प्रियोरिटी जेकॾहिं उनखे ॾिसिजे थो त पहिरीं प्रियोरिटी हू ॾियनि था पंहिंजी तालीम खे असां वटि वरी मामला ऐं मसइला कुझु ॿी तरीक़े सां आहिनि पर मां अव्हां खां पुछणु इहो चाहींदसि त असां वटि हिकिड़ो पंहिंजी एजुकेशन ऐं ॿियो रिलीजियस एजुकेशन मां कंहिं बि मज़ाहिब ते नथी ॻाल्हाइणु चाहियां मां रिलीजियस एजुकेशन जी ॻाल्हि कयां थी त
त ॿिन्हिनि शयुनि खे कीअं ॾिसो था, ॿई शयूं उन वे में हलनि थियूं? सभ खां पहिरियां त मां नंढो अर्ज़ु कंदो हलां की क़ुर शरीफ़ जी इब्तिदा सूरह बकरा में ला इकरा फि दीन, के दीन में कंहिं बि क़िस्म जी सख़्ती कोन्हे। जॾहिं क़ुर इख़्तिताम पज़ीर थो थिए लकुम दीनकुम वलिय दीन, माना दीन में सख़्ती आहे ई कोन। काइनात जो जेकॾहिं को ख़ूबसूरत दीन आहे त इस्लाम, जेकॾहिं को रहबर दीन आहे त इस्लाम, जेकॾहिं को रोशन दीन आहे त इस्लाम। असल में असांजे सिंध जी जेका कल्चर आहे न उहा ॾाढी रिच आहे, माना एॾी रिच आहे जो तव्हां सोचे बि नथा सघो। त उन में बुज़ुर्ग चवे थो इस्लाम आहे अछो उजरो पर अपनायूं न अछो करे। इस्लाम त ख़ूबसूरत आहे पर असां जेको अपनायूं था उहो पंहिंजे वेस्टेड इंट्रस्ट था मानो। कंहिंजे ज़हन में इहो आहे त मां हितां जे माण्हुनि हेतिरनि खे गॾु करे का न का सीट वठी वठंदुसि, कंहिं न कंहिं पॉलिटिक्स में अची वेंदुसि, पंहिंजो नालो थींदो। त उनजे करे एजुकेशन जो जेको बेस आहे उहो आहे इस्लाम। हाणे जंग बदर में तव्हांखे मां हिकिड़ो मिसाल ॾियां, रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा पहिरीं जंग हुई ऐं टर्निंग पॉइंट हुई इस्लाम जी। उहा जॾहिं फतेह थी त पुराणे दौर में इहो हूंदो त जेके जंगी क़ैदी ईंदा उन्हनि जे लाइ रैंसम माना मुक़ररु कयो वेंदो त बाबा हीउ माण्हू सरदार आहे त हेतिरा पैसा ॾींदो, ग़रीब आहे त हेतिरा ॾींदो, अमीर आहे त हेतिरा ॾींदो, ताजर आहे त हेतिरा ॾींदो, माना इन क़िस्म जो हिकिड़ो स्केल ठाहियो वेंदो। पर इहो इस्लाम खे एज़ाज़ आहे, सरदार दो आलम जी ज़ाते मुक़दसा जो हिकिड़ो वॾो फ़ैसिलो आहे। पाण फरमायूं त हिननि में जेके पढ़िया लिखिया आहिनि, जेके असां वटि जंगी क़ैदी आहिनि उन्हनि में जेके पढ़िया लिखिया आहिनि, इन्हनि जी रैंसम जेका आहे, इन्हनि जो जेको ॾंड आहे उहो इहो आहे त 10 मुस्लमान ॿारनि खे ई तालीम ॾींदा ऐं पोइ आज़ादु थी वेंदा। नतीजो छा निकितो त उन्हनि जन 10 ॿारनि खे तालीम ॾिनी, उहे बाद में वॾा हिकिड़ा मुफ़क्किर, मुदब्बिर, मुहक़िक़ थी निकिता। त हीअ आहे इस्लाम, माना इस्लाम जो बुनियादी तालीम ते आहे। वरी जेकॾहिं तव्हां ॾिसो रजब जो महीनो आहे, यानी उन में बि तव्हां ॾिसो त रसूल ख़ुदा खे सभ खां वधीक प्यारो अज़ीज़ जेको आहे हज़रत अली हो ऐं हीअ यूनिक पर्सनैलिटी हुई। हा, ऐं हज़रत अली यूनिक पर्सनैलिटी कीअं यूनिक हुई, जेकॾहिं चेवलरी में ॾिसो हिन जो को मटसानी कोन्हे, जेकॾहिं मुक़ररी में ॾिसो त हुननि जूं तक़रीरूं बि एॾियूं वॾियूं अहम आहिनि जो माण्हू हैरत ज़दा थी वेंदा आहिनि। कूफे जी मस्जिद में हिकिड़े दफ़े हज़रत अली जी ज़ाते मुक़द्दसा तक़रीर पई फरमाए त उन में अहल सुन्नत जा कुतुब था लिखनि ऐं अली उहो इंसानु आहे जेको सभिनीनि खे पसंदीदा आहे। ऐं कंहिं बि मकतब फ़िकिर पोइ कहिड़ो बि हुजे, हिंदुनि जो हुजे, मुस्लमाननि जो हुजे, अली ते एतिराज़ न अथव, अली उहा शइ आहे। त उहो हज़रत अली जेको आहे माना उहो पंहिंजी माना ख़ुतबो जॾहिं पाण फरमायूं त असहाब उथी बीह रहिया, ला इलाहा इल्लल्लाह मौ अफ़्सह हाज़ल बशर, अलाह त हिकु आहे, कहिड़ो फसी बंदो आहे, कहिड़ियूं फ़साद जूं ॻाल्हियूं थो थिए, ला इलाहा इल्लल्लाह मौ उबलिग हाज़ल बशर, जी अलाह त हिकु आहे, कहिड़ो बलीग ॻाल्हियूं थो करे जेके असां ॿुधियूं ई न आहिनि। त हीअ अली जेको आहे, हिन ई मां ॿुधाइण इहो पियो चाहियां त रसूल ख़ुदा उन अली जी निस्बत जेका उहा कहिड़ी बयानु कई, अना मदीनतुल इल्म व अलीयुन बाबा, मां इल्म जो शहर आहियां, अली उनजो दरवाज़ो आहे। रसूल ख़ुदा कंहिंखे बि करे पियो सघे, पर रसूल ख़ुदा खे हिकु ईमानदार, दयानतदार, मुफ़स्सिर, मुफ़क्किर इंसानु खपंदो जेको कामिल इंसानु हुजे। ऐं आयतुल्लाह उज़्मा लिखियो आहे त कामिल इंसानु काइनात में जेकॾहिं को मां ॾिठो आहे त अली इब्न अबी तालिब आहे। छो जंग में हूंदो त बि यकसां, जॾहिं तक़रीर कंदो यकसां, जेकॾहिं लिखियईं त कूफ़ी ख़ुशख़त जेका अॼु बि मशहूरु आहे हज़रत अली जे नाले सां, उन में बि यकसां हूंदो। ऐं हुकूमत कयईं तॾहिं बि उन जा अदल ऐं इंसाफ़ माना जेके आहिनि ते अॼु बि मशहूरु आहिनि। ऐं मां तव्हां हिकिड़ी ॻाल्हि विच में शेयर कंदो हलां त असांजी थर में ड्यूटी हूंदी, पोइ उते जेका मंदर बंदर हुया त उन मंदर खे असां जॾहिं घुमणु वियासीं त अंदरि हुननि जूं मूर्तियूं रखियलु हुयूं। मां हुननि खे पुछियो हे छा आहे? हुननि जेको मिसाल ॾिनो न, हज़रत अली यूनिक पर्सनैलिटी, हुननि जेको मिसाल ॾिनो चई जीअं तव्हां मुस्लमाननि वटि अली आहे, असां वटि ईअं आहे। मुंहिंजी माना जेको आहे हैरत जी हदि न रही, मूं चयो यार हिननि वटि जेकॾहिं को मिसाल आहे त उहो बि अली जो, छो जो अली बाबुल इल्म आहे, अली हसनैन जो बाबू आहे, अली रसूल ख़ुदा जो हिकिड़ो प्यारो आहे। ऐं तव्हांखे इहो ॿुधी माना ख़ुशी बि थींदी या हैरत बि थींदी की जेकॾहिं को मुहक़िक़ लिस्ट ठाहींदो असहाबा जी, असहाबा जी लिस्ट ठाहे वञे, उन मां अली जो नालो कढी छॾे, ॿियो मुहक़िक़ उनखे पढ़ी चवंदो जॾहिं अली जहिड़ो असहाब न आहे त पोइ लिस्ट अणपूरी आहे। वरी जेकॾहिं ख़ुलफ़ाए राशिदीन जी लिस्ट थो ठाहे त उन में जेकॾहिं अली जो नालो कढी छॾे, हा चवंदा भई पोइ जेकॾहिं अली न आहे त पोइ ॿिया ख़ुलफ़ा की थी था कनि। वरी इमामनि जी जेकॾहिं लिस्ट ठाहे तॾहिं बि इहा अहल बैतनि जी लिस्ट ठाहे, अली खे करे, माना अली हिकिड़ो कामिल इंसानु आहे। कामिल छो थियो? रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुनजी पाण परवरिश कई। बेशक बेशक अल्लाह उनजी ज़ात ई अहिड़ी तकलीफ़ कई जो हर तक़ाज़ा ते हज़रत अली जी उहा ज़ात पूरी पूरी लथी आहे। ऐं यकीनन इहा हिकिड़ी ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हि आहे त हर मकतब फ़िक्र जो इंसानु
कंहिं बि रिलीजन सां हुनजो तालुक़ु हुजे, कंहिं बि टोले में उहो शुमार रहियो हुजे, पर उहो चवंदो अली अली आहे, अली वली आहे। बेशक सो असां हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अनहु जिन जी सखावत ते बि कुझु ॿुधणु चाहींदासीं, बेमिसाल सखावत उन्हनि जी। ऐं जी बिस्मिल्लाह, तव्हां हज़रत अली जंग जे मैदान मां वापसि वरिया जी जी ऐं सभिनीनि खे पंहिंजो पंहिंजो हिसो मिलियो। सही हज़रत अली पंहिंजो हिसो खणी आया। जॾहिं घर पहुता त हज़रत अली जे तन ते सिर्फ़ु अबा हुई, बाक़ी सभु कुझु विराए छॾियऊं। सही त जनाबे ज़हरा हुन खां इहो न पुछियो त ऐं अली सभु असाब पंहिंजे पंहिंजे घरनि में कुझु खणी विया ऐं तव्हां कुझु बि न हूंदो, छो जनाबे ज़हरा जी परवरिश बि ओड़ी जहिड़ी अली जी परवरिश हुई। सुभान अल्लाह। जनाबे ज़हरा जो जेको स्पिरिचुअल माना एप्टीट्यूड हो या स्पिरिचुअल अप्रोच हुई, उहा बि ओड़ी जहिड़ी हज़रत अली अलैहिस्सलाम जी हुई। ऐं इन हद ताईं जो माना क़ुर शरीफ़ में बि आहे तज़किरो उन शइ जो कि हसनैन करीमनि जेके आहिनि से बीमार था थियनि ऐं उन्हनि जे खाद खुराक जो मसइलो पैदा थो थिए, त जनाब फिज़ा असल में शहज़ादी आहे हबश जी, पर जॾहिं मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाते मुक़द्दसा वटि आई त सरदार दो आलम चयसि थी मां मोहम्मद मर्दनि सां त कचहरी कंदो हा, पर माइनि जे कचहरी जे लाइ अलाह साईं मूं वटि इंतिज़ामु फ़रमाए मुंहिंजी धीअ ज़हरा वटि। जनाब ज़हरा वटि जॾहिं हू आई, हुनजो इख़लाक़ ॾिठईं त हुन उथी हुनजो इस्तक़बाल कयो। जंहिं जाइ ते जनाब ज़हरा वेठी, उन जाइ ते जनाब फिज़ा खे विहारियईं ऐं पाण पासे ते वेठी। जनाब फिज़ा जो इहो लकाट बाथियाती त हुई न, ॾिठईं त चई कमाल आहे इज़त जो, कमाल आहे इख़लाक़ जो, कमाल आहे अदा जो, कमाल आहे इल्म जो। हुन पंहिंजी जेका बादशाही हुई ओॾे सिर्फ़ु रिंग उमाणे ॾिनई त बाबा मुंहिंजे तख़्त ते हीअ मुंडी रखिजो ऐं मुंहिंजो पुटु जेको आहे इन हुकूमत खे हलाईंदो, मां हिते ग़ुलामी कंदुसि। त उहा अमा फिज़ा जेको आहे उते ग़ुलाम बणिजी वई। त उन फिज़ा मैमूना नालो हुअसि। फिज़ा इन जे करे त चांदी जो हुन वटि नुस्ख़ो हूंदो हुओ, चांदी कीअं ठाहिबी आहे। हुन जल्दी जल्दी में चांदी ठाही, हज़रत अली खे ॾिनई, चई शहज़ादा माना बुखिया आहिनि, तव्हां ही वञी चांदी विकिणी अचो। हज़रत अली ॿाहिरि वियो। ॿ रवायतूं आहिनि, हिकिड़ी रवायत इहा आहे त हज़रत अली पंहिंजी जुती सिधी कई, चई फिज़ा हिन जुती में इहा चांदी उछले, फिज़ा जो ॾिठो त उन जुती में जेके हीरा जवाहर लाल पिया हुआ आहिनि। ॿी रवायत इहा आहे त हज़रत अली उहा मुंडी जेका हुन ठाहे ॾिनसि चांदी, उहा खणी वियो, उतां जेको खाद खुराक जो सामान वरितईं। अञा आयो ई पियो त रस्ते में ॿ बुखिया बीठा आहिनि, चई अली असांखे कुझु ॾींदे, चई अली त कंहिंखे बुखियो मोटाईंदो ई कोन्हे। पंहिंजी औलाद खे छॾे ॿियनि खे जेकॾहिं को ॾियण वारो हो त अली हो। ऐं हज़रत अली जा जुमिला आहिनि कि चई मूंखे कुझु शयुनि जो अफ़सोस आहे। ऐं अली कहिड़ियूं शयूं? चई जेतिरो मूंखे अलाह सां इल्मु ॾिनो ओतिरो मूंखां कंहिं पुछियो कोन, जेतिरो अलाह मूंखे सखी बणायो ओतिरो मूंखां कंहिं सुवाल कोन कयो। त हज़रत अली काइनात जी हिकिड़ी यूनिक पर्सनैलिटी आहे, सखावत हुजे, इल्मु हुजे, इल्मु हुजे, जेका बि शइ हुजे उन में मथे आहे। हाणे जंगे जेकॾहिं इजाज़त हुजे त प्लीज़, ही तव्हांजो स्पेस आहे, अॼु तव्हांजो मंच आहे। महिरबानी। त हज़रत अली जंगे उहुद में रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते मुक़द्दसा हिकिड़ो बहितरीनु स्ट्रेटेजम हो। उनखां वधीक हिकमत वारो इंसानु कोन। हुन स्ट्रेटेजी बनाई त हिन जबल में हिन जाइ ते फलाणा माण्हू बीहंदा, हिन जाइ ते फलाणा माण्हू बीहंदा, हिन जाइ ते फलाणा माण्हू। हिकिड़ो घटि हुयो, जंहिं घटि ते हुन हिकिड़ी पैकेट ठाही, माना सिपाही बीहारियईं, असाब बीहारियईं, चई त तव्हां कंहिं बि क़ीमत में हीअ घटि न छॾिजो, असां तोड़े जे फतेह करे वठूं। पर जॾहिं फतेह थी त फतेह खां पोइ उन घटि ते बीठल जेके असांजा मुहाफ़िज़ हुया, उन्हनि ॾिठो त माले गनीमा पियो थो खजे, हुननि पंहिंजी जॻह छॾे ॾिनी। जॻह छॾे ॾिनी त दुश्मन खे वारो मिलियो, उन्हनि अची हमिलो कयो, जंहिंमें रसूल ख़ुदा जा दंदाने मुबारक बि शहीद थी पिया। त उते तारीख़ लिखी थी पई त हज़रत अली उहो इंसानु हुयो मोहम्मद मुस्तफ़ा जे ॿाहिरां ईअं पियो फिरे जीअं हाजी काबे जे ॿाहिरां फिरंदो आहे। हाजी काबे जे ॿाहिरां कीअं फिरंदो आहे? हाजी जी नज़र काबे ते हूंदी आहे, दिलि में ज़िक्र ख़ुदा हूंदो अथसि, मन में मुहबत हूंदी अथसि, सोचुनि में ईमानदारी हूंदी अथसि। उन अंदाज़ में हज़रत अली तलवार सां जेको आहे ॿाहिरां पियो फिरे त जीअं असांजे मुहम्मद खे नुक़सानु न पहुचे। इन बिटवीन हज़रत अली जी तलवार टुटी थी पए, असाबनि जूं तलवारूं टुटी थी पवनि। रसूल ख़ुदा जी ज़ात त करीम ज़ात आहे न, माना उहो मुहम्मद जंहिंखे अलाह से रहमतुल आलमीन बणाए, उहो मुहम्मद जेको दुश्मननि जे मथां बि शफ़ीक़ हुजे, रहीम हुजे, उहो मुहम्मद असाबनि खे छड़ी खणी पियो ॾिए, तलवार बणिजी पई वञे। हज़रत अली जी जो तलवार टुटी, पाण दस्त बुलंद कयूं। ॿ रवायतूं आहिनि, हिकिड़ी रवायत इहा आहे त उहा तलवार आसमान मां लथी, ला फता इल्ला अली ला सैफ इल्ला ज़ुल्फ़िकार, शाह मर्दां शेर यज़दां कुव्वते परवरदिगार। त अलाह जी मदद, माना ॿुधाइण इहो पियो चाहियां कि उहा जेका तलवार हुई कंहिंजी मदद सां पई अचे,
अल्लाह जी मदद सां। दुआ कंहिंजी आहे? मुहम्मद जी। त उन तलवार जी कुवत छा हूंदी, अंदाज़ो लॻाए सघो था। ॿी रवायत इहा आहे त काबतुल्ला जी जॾहिं खोटाई पई थिए सरदार दो आलम जी दौर में, त उन मंझां हिकिड़ो लोह निकितो, उन लोह मंझां उहा तलवार ठही जेका अली खे मिली। ॿिन्हिनि सूरतुनि में माना तलवार या अलाह ॾों अचे या अलाह जे घर मंझां लभे, मिली अली खे। हा, त उहो अली जेको आहे रसूल ख़ुदा जो तहफ़ुज़ कंदो रहियो ऐं दुरूद सलाम पढ़ंदो रहियो। बेशक बेशक, ख़ूबसूरत, बेहद ख़ूबसूरत, कमाल। अवां जे अंदाज़े बयां जेको आहे उहो बि कमाल। अच्छा, हज़रत अली करमुल्लाह वजह जिन जी शख़्सियत ते जेकॾहिं ॻाल्हायो वञे थो त उन्हनि जो फ़ैसिले करण जो जेको अंदाज़ हुयो यकीनन उहो कमाल हुयो। मां उन बाबति बि चाहींदसि तव्हां। हज़रत अली जा फ़ैसिला जेके हूंदा न वीहनि ते हूंदा। ऐं मैथमेटिक्स बि उतां ई शुरू थी, मैथमेटिक्स बि उतां ई उनजो बुनियाद पियो आहे। मैथमेटिक्स जो लॉ ऑफ नेचर जो बिल्कुलु बिल्कुलु उतां पियो आहे। बिल्कुलु। ऐं हू माना जेको आहे न माना हिकिड़ो वियनरी हूंदो ऐं अकुली फ़ैसिला कंदो ताकी उहे फ़ैसिला ॾींहुं क़याम ते इंसाननि वटि मतिलबु क़ाइमु दाइमु। बिल्कुलु, उहे हिकिड़ी मिसाल जे तौर ते क़ाइमु आहिनि ऐं ता क़यामत उहे हूंदा। न उन में हिकिड़ो फ़ैसिलो आहे तमामु मशहूरु आहे त ॿ औरतुनि हिकिड़े ॿार ते दावा कई। हू चए पई मुंहिंजो पुटु आहे, हीउ चए पई मुंहिंजो पुटु आहे। उन मसइले खे केरु हल न पियो करे सघे। उहो मसइलो हज़रत अली वटि आयो। हज़रत अली माना अकुली फ़ैसिलो कंदो ऐं वीहनि वारो कंदो ताकी माना कंहिंखे एतिराज़ बि न हुजे ऐं ॿई धुरियूं मञे वञनि की हीउ फ़ैसिलो सही आहे। हज़रत अली कंबर खे चइजे कंबर, मुख़्तसरन कंबर जी तलवार खणी अचु। उहो कंबर तलवार खणी आयो। हज़रत अली चयो कंबर हिन ॿार खे औरते कर। जेका हुनजी हक़ीक़ी माउ हुई उन निदा बुलंद कई, ऐं अली तलवार छो घुराई थी? चई तव्हांजी दावा आहे त मुंहिंजो पुटु आहे, हीउ मुंहिंजो पुटु आहे, त मां तव्हां ॿिन्हिनि खे अधो अधु करे थो ॾियां। जंहिंजो हक़ीक़ी पुटु हो उन दस्तबरदारी ॾेखारी, चई मुंहिंजो पुटु न आहे, तूं भले इन खे ॾेई छॾ। हज़रत अली फ़ैसिलो कयो त पुटु हिन जो आहे, छो जो दिफ़ा में हीअ आई आहे, उनजे करे उहो पुटु उनजो थी वियो। ऐं तव्हां वरी मैथमेटिक्स जी ॻाल्हि कई, माना जेको हिकिड़ो ॿेड़ो जेको आहे हज़रत अली जे दौर में सामुंडी ॿेड़ो सामान सां भरियल चइनि भाइरनि जो अची लॻो, उन ॿेड़े में फ़साद थी पियो त भई माल कंहिंजो केतिरो आहे, कंहिंजो केतिरो आहे, कीअं कजे छा कजे, उहो लाहिण न पिया ॾियनि। हज़रत अली वटि आया। हज़रत अली चयो त भई हिकिड़ो तश्त खणो ऐं तश्त में जेको आहे तव्हां थोरो थोरो सामान विझंदा वञो। तश्त हिकिड़ी लेवल ते अचे, जंहिं महिल ॿुॾण खां मथे न हुजे उन लेवल ते अचे त पोइ ॿाहिरि कढी वठोसि। ॿाहिरि जॾहिं कढियऊंसि त उनखे माना हीउ पासो बि मापियऊंसि, हीउ पासो बि मापियऊं, उन्हनि ॿिन्हिनि खे जेको आहे पाण में वंड कयूं, वरी डिवाइड कयूंसि त उन मंझां हक़ीक़ी वेट जेको आहे फ़ी इंच पाणी जी केतिरी हुजणु खपे उहा आई। उनखे पोइ चयो हाणे ॿेड़े खे ॿाहिरों मापियो, ॿेड़े खे हितां मापियो ऐं उनखां पोइ उनखे माना ज़रब वंड कयो। उनखां पोइ उनजी टोटल जेका आहे मालियत निकिरी आई, टोटल वेट निकिरी आई, चई हाणे हिकु हिकु जो एतिरो एतिरो आहे, त उहा बि उतां अची वई। ऐं ॿियो हिकिड़ो हज़रत अली जी माफ़ कजो ऐं आऊं बिल्कुलु बि इंटरप्ट न पई करणु चाहियां, पर मूंखे वधिणो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जी तरफ़। अच्छा, असांखे चयो वञे पियो त इहो जेको किसो आहे इनखे कंप्लीट कयो वञे, देन तव्हां ब्रेक जी तरफ़ वधो। जी प्लीज़। त उन में जेको आहे माना हज़रत अली अलैहिस्सलाम जी ज़ाते मुक़द्दसा मां अलाए कहिड़ी ॻाल्हि पई कई, तव्हां पंहिंजे ब्रेक ते अचो भले। जी ठीकु आहे, को मसइलो कोन आहे। असां ब्रेक जी तरफ़ वधूं था, न्यूज़ ब्रेक आहे, न्यूज़ ॿुधूं था, पोइ असां वापसि अचूं था ऐं कंटिन्यू कयूं था पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ऐं ॿीहर भलीकार चवां थी। अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में मां हमेशह चवंदी आहियां त हीउ मंच अवां जो पंहिंजो आहे। अवां जी फ़ोन कॉल्स अचनि पियूं ऐं अव्हां डायल करे सघो था, नंबर कॉल्स करे सघो था। मां जेको कॉल चाहींदसि विच में जेको मूंखे स्पेस मिलियो त मां ज़रूरु अव्हांखे शामिलु कंदसि ऐं अव्हांजी ॻाल्हि ॿोल ज़रूरु प्रोग्राम में रखणु चाहींदमि। अच्छा जी जनाब, नाले मिठ मैसर साहिबु तमामु ख़ूबसूरत आवाज़ ऐं ख़ूबसूरत अल्लाह तबारक व ताला जी तरफ़ खां ॾिनल हुननि खे ॾात। असांजे प्रोग्राम में पाण जनाब तशरीफ़ फरमा आहिनि गुलाम नबी मैसर साहिब जिन जा फ़र्ज़ंद। ऐं मां हमेशह बि इहा ॻाल्हि पंहिंजे प्रोग्राम में कंदी आहियां त पाण खे अल्लाह तबारक व ताला शायदि नबीअ जी सनाख़्वानीअ जे लाइ हिन दुनिया में आंदो ऐं उन्हनि जेतिरो लिखियो आहे, जेतिरो रब जी ज़ात उन्हनि खे अता कयो आहे, उहो सभु असां वटि जेका जेका शइ असां वटि मौजूदु आहे उहा मां सम्झां थी त उन्हनि जी तरफ़ खां असां वटि तोहफ़ो ज़रूरु आहे।
ऐं तमामु सना ख़्वान जेके आहिनि समूरी सिंध में जिते जिते बि दुनिया में उहे मौजूदु आहिनि उन्हनि जे लाइ उहो हिकिड़ो तोहफ़ो ज़रूरु आहे। मां अव्हांखे पहिरियों भलीकार चवंदसि सुबह मेहरान प्रोग्राम में अस्सलाम वालेकुम। जी रिसेंटली मूं अव्हांजी पोस्ट ॾिठी, ऐं थोरो जल्दी में बि हुयसि ऐं मूं जल्दी सां ईअं स्क्रॉल करे छॾियो। असल में आउं हिकिड़ी मीटिंग में मौजूदु हुअमि, सो बाद में मूं जेको आहे सो उनखे सर्च करे कोन ॾिठो आहे, पर जेतिरो मूं पढ़ियो त जेका हीअ चोरी थींदी आहे, हिकिड़ो इंसानु जंहिंजा पंहिंजा ख़यालात आहिनि, जंहिंजा पंहिंजा तसवुरात आहिनि, जंहिंजा उहे पंहिंजा अल्फाज़ आहिनि, कुल मिल्कियत उनजे लाइ उहा शइ थिए थी, हा न, उहा रब जी उन जे तरफ़ रब जे तरफ़ खां उन वटि ॾात हूंदी आहे। उहा शइ जेकॾहिं केरु चोरी करे वञे, या लफ़्ज़नि जी चोरी, केॾो असां वटि जेको आहे न इहो अजीब हिकिड़े क़िस्म जो माहौल आहे। का बि शइ खणी तव्हां पंहिंजे नाले ते ॾेई छॾंदा आहियो, इहो मां अव्हांजी ज़ुबानी ॿुधाइणु चाहींदमि। छा आहे असांजे वालिद साहिब जी हिकिड़ी मनक़बत लिखियल आहे, मशहूर ज़माना मनक़बत आहे, अदल असां वटि बि तूं हली आहे, हिते बि हैदर अली अली आहे, असां खां नफ़रत न कर भली आहे, हिते बि हैदर अली अली आहे। ऐं इहा किताबी सूरत में बि अलहमदिल्ला असां वटि पब्लिश थियल आहे। असांजे किताब पंज ख़ुदा जा गंज में बाबे साईं जो किताबु आहे, ऐं उनखां अलावा बाबे साईं जन पंहिंजे आवाज़ में बि रिकॉर्ड कराए ऑडियो कैसेट बि मौजूदु आहे। को दोस्त आहे उन जी मां पाण फेसबुक ते इहा ॾिठी, पर उन माना लफ़्ज़नि खे टोड़े हिन महफ़िल में बि तूं हली आहे, हिते बि हैदर अली अली आहे, त मां सम्झां थो त इहो सॼो जेको थल आहे इहो असांजे बाबे साईं जो लिखियलु आहे। हुन रुॻे अदल खे हटाए, अदल असां वटि बि तूं हली आहे, उनखे हटाए करे त असांजी महफ़िल में बि तूं हली आहे, हिते बि हैदर अली अली आहे। मूंखे ॾाढो ॾुखु पहुतो, उनजे करे मूं इहा पोस्ट रखी त माना जेके असांजा दोस्त आहिनि हज़रात, जेके माना शाइर जे लाइ शेर जेको पंहिंजो आहे उहो पंहिंजी औलाद जी हैसियत रखे थो, या को बि जेकॾहिं को लेखक आहे उन जूं लिखणियूं आहिनि, या कहिड़े बि मिसाल अदब जी कहिड़ी बि सिनफ़ लिखे थो, त उहा हुनजे दिमाग़ मां हिकिड़ो क्रिएशन आहे हुनजी, ऐं उनजी क्रिएशन खे को ॿियो खणंदो त उनखे तकलीफ़ पहुचंदी। माण्हू त उनखे मिसाल जी ॻाल्हि जंहिंजो ॿुधल हूंदो ज़ारा उहे त उनखे मज़ामत कंदा, उनखे चवंदा, पर जेकॾहिं न त पोइ उन में हिकिड़ो नालो विझणु पंहिंजो ऐं सॼो बाबा ठीकु आहे तव्हां लिखो लिखो, इहो इहो ख़्यालु आहे न। अदल असां वटि मां कंहिंखे दावत ॾियणी आहे, हज़रत अली करम मल्ला वजह जिन जी जेको हिकिड़ो माना भरपूर कैरेक्टर आहे इस्लाम में, हिकिड़ो अलाह तबारक व ताला हुनखे वॾो हिकिड़ो मनसब अता कयो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो न्याणो आहे ऐं सोट आहे हुनजो, ऐं छा त हुनजो माना मर्तबो उन ते त लिखण जे लाइ अलाए केॾा मौज़ू आहे। तव्हां पंहिंजो मौज़ू खणी अचो लिखो, इहा साॻी शइ, पर थोरो कुझु पाबंदियूं हूंदियूं आहिनि। हिकिड़ो तव्हां वज़न लिखो था, वज़न साॻियो लिखंदव, ख़्यालु साॻियो लिखंदव, त कंहिंजो बि हूंदो उहो माण्हू तव्हां ते माना चवंदो त भाई इहा शइ न कर, तव्हां भला इहा साॻी शइ खणी वञो पर वज़न ॿियो लिखो। सही। अच्छा, अवां ॾाढी ख़ूबसूरत अंदाज़ में ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेको इंसान जंहिंजो कुल प्रॉपर्टी उहा शइ आहे, ऐं संदन वालिद साहब जो हिकिड़ो वॾो नालो माशाअल्लाह अल्लाह तबारक व ताला उनखे एॾी इज़त सां नवाज़ियो, ऐं संदन फर्ज़ंद यकीनन एतिरे ई उन्हनि जे ॻाल्हाइण में उहो जोश जॾहिं नज़र अचे थो त इहा रंजीदगी जेका आहे मां सम्झां थी इहा जाइज़ बि आहे ऐं तमामु ग़लति अमल पिणु आहे। पर मां इहा शइ ज़रूरु चवणु चाहींदसि त फॉरेन कंट्रीज़ में केसिस ठही वेंदा आहिनि वॾा वॾा। असां वटि फॉर एग्ज़ाम्पल कंहिं एप्लीकेशन ठाही आहे, तव्हां उनखे इनहेंस कयो था, तव्हां उनखे अॻियां वधायो था, उहा शइ उनजी प्रॉपर्टी आहे, तव्हां उनखां जेको आहे सो काग़ज़ाती उनजा मामलात थींदा आहिनि, पोइ तव्हां उहा शइ उनखे अॻियां वधायो, उनखे तव्हां पंहिंजो चओ, पंहिंजे करार ॾेई करे तव्हां उनखे अॻियां वधायो, त इहा ॻाल्हि वञण जोगी हूंदी आहे, क़ाबिल क़बूल हूंदी आहे। अदरवाइज़ इहे शयूं ईअं अॻियां कोन वधंदियूं आहिनि, पर असां वटि कुझु मामला ॿिया ई आहिनि। ख़ैर, मां चाहींदसि त मनक़बत जी जॾहिं ॻाल्हि थी आहे त शुरूआत बि पाण मनक़बत खां कयूं था। जी बिस्मिल्लाह कयो। या अली शान बख्शो प्रीत मां परवरदिगार, लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार, या अली
शान बख्शो प्रीत मां परवरदिगार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। तू संदस काबे में जाए जा अदब जी जाया, तू संदस काबे में जाए जा अदब जी जाया। तू संदस काबे में जाए जा अदब जी जाया, तू संदस काबे में जाए जा अदब जी जाया। दुश्मनन ले दाग ऐं सजणन संदे नेणन जठा लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। या अली शान बख्शो प्रीत मां परवरदिगार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। जंग जे मैदान में महबूब पियो तोखे सॾे, जंग जे मैदान में महबूब पियो तोखे सॾे। पलक में पहुची मिठा मां रे हरामन जा हजार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। या अली शान बख्शो प्रीत मां परवरदिगार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। जाने दुलदुल ते चढ़ी हस नैन जा बाबा हली, जाने दुलदुल ते चढ़ी हस नैन जा बाबा हली। सव मलाइक प्या झलन मुश्किल कुशा तुझी महार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। ढाल दर पंजाह मणकी ढेर खैबर जो किलो, ढाल दर पंजाह मणकी ढेर खैबर जो किलो। इं उड़ाया ताकतो जियां वाव में उडरन प्यावार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। या अली शान बख्शो प्रीत मां परवरदिगार लाफता इल्ला लीला सैफिल्ला जुल्फ़कार। आ महेसर मां पिए सभिनी बचन सूधो गुलाम, आ महेसर मां पिए सभिनी बचन सूधो गुलाम।
दुआ मौला ॾेखारे मुश्किल कुशा तुंहिंजी मज़ार लाफता इल्ला लीला सैफिल्ला ज़ुल्फ़कार या अली ही शान बख्शो प्रीतमा परवरदिगार लाफता इल्ला लीला सैफिल्ला ज़ुल्फ़कार। माशाल्लाह जी माशाल्लाह, ख़ूबसूरत, बेहद ख़ूबसूरत तव्हांजो अंदाज़ ऐं जेका लफ़्ज़नि जी जुड़त आहे कमाल, बेहद कमाल। ऐं मां जेको आहे सो जॾहिं हज़रत अली करमुल्लाह वजह जिन जे शख़्सियत बेमिसाल किरदार जे हवाले सां ॻाल्हि ॿोल हले पई त हिकिड़ो खोड़ सारा किस्सा आहिनि, खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि जेके मां सम्झां थी त प्रोग्राम में जेकॾहिं कजनि त असांजो प्रोग्राम उन हवाले सां ॾाढो घटि टाइम आहे असां वटि, असां एतिरो एक्सप्लेन नथा करे सघूं, पर जेतिरो निभाउ करे सघंदसि त उहो चाहींदसि त प्रोग्राम सां निभाउ करे सघां। ऐं हज़रत अली करमुल्लाह वजह जिन जो हिकु दुकानदार सां विहणु, उन ते ॾाढो ख़ूबसूरत किस्सो आहे। मां चाहियां पई त अव्हां जेको आहे सो उनखे बयानु कयो। हक़ीक़त में लॉ ऑफ ऑर्डर जॾहिं ॾिसंदा आहियूं त हज़रत अली खां अलावा को बेमिसाल असां वटि का शख़्सियत कोन आहे जेको उन ते पूरो पूरो लहे। सो जी प्लीज़। माशाल्लाह, हज़रत अली कूफ़े जा हाकिम आहिनि, अमीरुल मोमिनीन आहिनि, ख़लीफ़तुल मुस्लिमीन आहिनि। ऐं मैसर साहिबु ॾाढो सुठो ॿुधायो, हसनैन जो बाबू, विलादतगाह काबू, इहे त माना शान जी हद ई न आहे। कूफ़े में वॾा वॾा दुकानदार आहिनि, सभिनीनि जी हसरत हूंदी त अली असां वटि वेहे, पर हज़रत अली उन्हनि सभिनीनि दुकानदारनि खे छॾे जनाबे मीसम तिमार जे दुकान ते वञी वेंदो। मीसम तिमार माना खजनि जो वापारी, ऐं उन जी कैफ़ियत छा हुई, ज़मीन जे पट ते वेहंदो, तॾो पथिरियल हूंदो हुउसि, छिगल तराज़ू, छिगल माना जेके आहिनि उहे उन जा औज़ार हूंदा, उन्हनि सां वेठो हूंदो। हज़रत अली अची उन सां वेठो, ओतिरे में इब्न मुलजिम उन जे साम्हूं निकिता। हज़रत अली हुनखे ॿुधाए चए, ऐं मिसम इहो माण्हू सुभाणे मूंखे क़तलु कंदो। लॉ ऑफ नेचर जेको असां वटि हींअर पूरी दुनिया जे मथां रूल पियो करे, इंग्लिश लॉ हुजे, ब्रिटेन लॉ हुजे, जर्मन लॉ हुजे, मुस्लिम लॉ हुजे, त हज़रत अली खे जॾहिं इहो ॿुधायसि त मीसम चयसि, ऐं मौला पोइ हिनखे तव्हां माराए छो था छॾियो? चई हिन अञा मूंखे क़तलु कयो ई न आहे, मां इहो कमु कीअं कयां? चई मौला पोइ हिनखे मुल्क बदर नथा कयो? चई हिन अञा इहा ॻाल्हि बि कंहिंसां न कई आहे, ॻाल्हि ज़ाहिर करे त मुल्क बदर कयां। माना लॉ ऑफ नेचर जेको आहे उतां ठहियो, जेसि ताणी माना इज़ारे वजूद शोकात नोटिस जेको आहे, जेसि ताणी को माण्हू को क़तल या को कमु नथो करे तेसि ताणी तव्हां हुनखे सज़ा नथा ॾेई सघो, ऐं उनजे मथां तेसि ताणी बि इतलाक़ नथा करे सघो जेसि ताणी उन शइ जो इज़हार बि कयो हुजे। त इहो माना हज़रत अली अलैहिस्सलाम जी हिकिड़ी इनफराजत हुई, मुनफ़रद अंदाज़ हुयो। ऐं मैसर साहिबु साजिर मतिलबु जेका नाते मक़बूल में मनक़बत में ॻाल्हि कई, जेकॾहिं इजाज़त हुजे त थोरो। हज़रत अली जी विलादत गाह काबू आहे। अरब कल्चर में जॾहिं बि औरत खे ॿारु थींदो ऐं तकलीफ़ थींदी हुअसि त वञी काबतुल्लाह खे हथ हणंदी, हुनजे लाइ आसानी थी वेंदी। पर जनाबे फातिमा बिनते असद मुहम्मद त चइबो ई उनखे जेको औरत जी बि रिप्रेज़ेंटेशन रखे इस्लाम में, इहो मुहम्मद हुयो। हुन बीबी फातिमा बिनते असद जेका हुई हज़रत अली जी वालदा माजिद, उहा वई दरवाज़े खां कोन वई, रुकन यमानी वारे पासे ॾांहुं वई, ऐं ख़ुदि ब ख़ुदि जेको आहे काबो अॼु बि शिगाफ़े काबा क़ाइमु आहे। हज़ारूं कोशिशूं थियूं आहिनि पर मिटाए नथा सघनि। उतां हुन जॻह कई आहे ऐं जॻह करे अंदरि वई, हालांकि औरत आहे ऐं हामला आहे, ॾिसे पई त जॻह टुटे थी पई त भॼणु खपेसि, पर न, हुनखे माना सॼी ख़बर आहे अलाह जे प्रोग्राम जी त छा पियो थिए। उहा अंदरि वई आहे, वरी जॻह क़ाइमु थी वई आहे, ॿाहिरों तालो लॻियल आहे। मुख़्तलिफ़ रवायतूं आहिनि, बहरहाल सरदार दो आलम जी ज़ाते मुक़द्दसा मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़ाते करीमा उहा उन वक़्तु जेको आहे मके में मौजूदु न आहे। तेसि ताणी दरवाज़ो नथो खुले जेसि ताणी सरदार मोहम्मद मुस्तफ़ा नथो अचे। उहो आयो, दरवाज़ा ख़ुदि ब खुलिया, मोहम्मद मुस्तफ़ा अंदरि वियो आहे, हज़रत अली खे पंहिंजे हथनि ते खयो अथई। हथनि ते जीअं ई खयईं त हज़रत अली जूं अखियूं खुलियूं आहिनि, चवनि ईअं था त अली चइबो ई उनखे आहे जेको सभ खां पहिरियां मुहम्मद ॾिसे, अली चइबो ई उनखे आहे जेको सभ खां पहिरियां लुआबे दहने मुस्तफ़ा पंहिंजे वात में। ऐं हज़रत अली जी कूफ़े में दावा हुई,
हाज़ा लुआब रसूलुल्लाह, हा हा मूं वटि लुआब रसूल अथव। रसूल हा उहा दवा। बेशक त उतां जेको आहे हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा हज़रत अली खे खईं, हज़रत अली मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़ियारत मुक़दसा कई, बेसाख़्ता हज़रत अली पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह। उनखे ॿाहिरि आया, ज़ाहिर आहे ॿाहिरि हुननि जो पे तशरीफ़ फरमायो हज़रत अबू तालिब हुनजे हथनि में ॾिनई। हज़रत अबू तालिब बि नंढड़ी शख़्सियत नहीं, जेको मुहम्मद जी मदद करे त उनजी पर्सनैलिटी छा हूंदी। उन पंहिंजे हथनि ते खयो आहे ऐं जबल मुक़दसा ते मथे वियो आहे ऐं अलाह सुभाणे जी ज़ात मुक़दसा आसमान ॾिठी चए, ऐं पालनहार तूं हसीनो जमील मूंखे पुटु ॾिनो आहे, मुंहिंजी मदद ऐं मावनत फरमाए त मां हिन जो नालो छा रखां। हालांकि अबू तालिब चाहे हा त मुहम्मद मुस्तफ़ा खां वधीक कहिड़ो हकीम, कहिड़ो इंसान, पर हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा इहो ॿुधाइण पियो चाहे त हुकूमत अल्लाह जी आहे, प्रोग्राम मां खणी ईंदुसि पर आहे अल्लाह जी। त उते प्रोग्राम क्रिएट करण वारो रब जी ज़ात, हा उहो उमाइण वारो उहो आहे। त तारीख़ ते लिखे त उतां हिकिड़ी साई प्लेट लथी, उहा अची हज़रत अबू तालिब जे सीने ते लॻी ऐं उन ते लिखियलु हुजो त जीअं मां अल्लाह आला आहियां, हिन नौमौलूद शहज़ादे खे पंहिंजे नाले सां मुस्तक़ करे हिन जो नालो बि अली थो रखां। ऐं उहा प्लेट तारीख़ में थो अचे त काबतुल्लाह जे सॼे पासे खां लॻल हुई, इब्न हशाम जे दौर ताईं उहा प्लेट रही, उनखां पोइ उहा मिटाई वई। त हज़रत अली त चइबो ई हुनखे जेको मोहम्मद सां प्यारु करे ऐं जंहिंजी विलादत गाह काबो हुजे। त हाणे ई माना जेको आहे सो अहिड़ियूं ज़ातियूं आहिनि जंहिं ते माना जेको आहे सो ज़िकिर असां नाचीदनि जे वस जी ॻाल्हि आहे। त माना हज़रत अली ॿियो जेको माना हिकिड़ो हज़रत अली जो आहे साईं, त असांजी रूह में जेके नवां जज़्बो पैदा करे छॾियो आहे। हज़रत अली जेको आहे कूफ़े में हाकिमुल वक़्तु आहे ऐं राति जी काफ़ी देरि थी चुकी, हिकु मुसाफ़िर आहे जेको अचे थो पियो। उन वक़्तु होटल कोन हुया, बुखियो आहे, प्यासो आहे, की मस्जिद में वञा, मन को हुजे अलाह वारो मूंखे खाराए। अचे छा थो ॾिसे त हिकिड़ो इंसानु आहे जेको मसल इबादत ते आहे, उन जे सिर तां नूरानी लाट आहे जेका आसमान खे पई मिलाए, अची भरिसां वेही रहियो ऐं उहा शख़्सियत निमाज़ पढ़ंदी रही। निमाज़ मां वांदा थियई उहा शख़्सियत, पंहिंजे पासे मंझां अबा मां सुकल मानी कढियऊं, सुकल मानी खे पाणी में भिगोयूं, पाणी में भिगोए करे पंहिंजे गोॾे ते टोड़ियऊं, गोॾे ते टोड़े करे वरी पाणी में भिगोए खाइणु शुरू कयूं। त उहो मुसाफ़िर उथियो, पुछे ऐं शख़्स छो थियो आहे? चई मां त बुखायल आहियां, पर तूं मूंखां वधीक बुखायल आहीं, 7 ॾींहंनि जी सुकल मानी पियो खाए। अल्लाह चए मुसाफ़िर अल्लाह जी ज़ात असांखे इन हाल में ॾिसण थी चाहे। तूं हीअं कर, मस्जिद जे हिन दरवाज़े खां वञ, साम्हूं हिकिड़ो बाग़ीचो ईंदी, बाग़ीचे में हिकिड़ो शहज़ादो हूंदो जेको तोखे मानी खाराईंदो। हू वियो त वाक़ई बाग़ीचो आहे, उते शहज़ादो मौजूदु आहे। हुनजे साम्हूं दस्तरखान लॻायो, दस्तरखान ते उन वक़्त जा उहे तमामु लज़ीज़ ताम लॻाई जेके मौजूदु हुया। हू उन्हनि खे छा पियो करे, मुसाफ़िर हिकिड़ो ताम जो गिरह खाए पियो, हिकिड़ो लिकाए पियो, हिकिड़ो खाए पियो, हिकिड़ो लिकाए पियो। जनाब हसन पुछे ऐं असांजा महिमान ऐं साहिब इज़त ऐं असांखे उन क़ाबिल बनाइण वारा जो असां कंहिंजी ख़िदमत था कयूं, ईअं तूं छा पियो करीं? चई मां काइनात में अॼु ताईं अहिड़ो बुखियो ॾिठो ई न आहे जहिड़ो अॼु ॾिसी आयो आहियां। मां चाहियां थो त उनखे बि मानी खारायां। चई तूं उनखे सुञातो कोन? चई न मां उनखे न सुञातो। चई इहो ई तुंहिंजो हाकिम वक़्तु मुंहिंजो बाबा अली इब्न अबी तालिब आहे, मां उनजो वॾो फर्ज़ंद हसन इब्न अली। ही उहो घराणो आहे जेको पाण न खाए ॿियनि खे खाराए छॾे, जेको ॿियनि जे लाइ हिदायत हुजे, ॿियनि जे लाइ हिदायत हुजे ऐं सरापा हिदायत हुजे। बेशक बेशक। असां वधंदासीं शॉर्ट कमर्शियल ब्रेक जी तरफ़ ऐं जनाब जो जेको मुंहिंजो प्रोग्राम आहे बेहद ख़ूबसूरत प्रोग्राम आहे। मूंसां गॾु जेके ॿ शख़्सियतूं मौजूदु आहिनि, उन्हनि जी मौजूदगीअ में प्रोग्राम ॾाढो ख़ूबसूरत तव्हां ताईं पहुची रहियो आहे। पर नंढड़ी साही जी तरफ़ वधंदासीं ऐं पोइ कंटिन्यू कयूं तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी। अचे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में नंढड़ी साही खां पोइ वापसि अची चुका आहियूं ऐं ब्रेक में जॾहिं मौजूदु हूंदा आहियूं त उन वक़्तु बि काफ़ी सारियूं तव्हां जूं कॉल्स मौजूदु हूंदियूं आहिनि
छाकाणि त प्रोग्राम जो जेको टाइम हूंदो आहे हुन सां निभाउ करिणो हूंदो आहे। कॾहिं घणी सारियूं तव्हांजी कॉल्स अटेंड कंदा आहियूं, कॾहिं घटि अटेंड करे सघंदा आहियूं, कॾहिं कोन बि अटेंड करे सघंदा आहियूं। पर ख़ैर मां चाहींदसि आयल जेके मुंहिंजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उन्हनि खे मां पूरो पंहिंजो वक़्तु ॾेई सघां। नाले मिठ मैसर साहिब खां असां नातिया कलाम ॿुधणु चाहींदासीं। जी बिस्मिल्लाह कयो। मां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीबल्लाह। क्या बात मदीने की, ये दुनिया खाती है खैरात मदीने की, ये दुनिया खाती है खैरात मदीने की। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीबल्लाह। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना, सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। जियरो आया त जल्दी, जियरो आया त जल्दी ईंदुस अञा मदीना। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। बलदुल अमीन तूं अफजल अमीन तो में, बलदुल अमीन तूं अफजल अमीन तो में। मां कीअं भला खां, मां कीअं भला खां भेरो भञा मदीना। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। अग में हूं चार नीलूं अजो ॾिसियूं वञा थो। अग में हूं चार नीलूं अजो ॾिसियूं वञा थो। तो मुस्तफा मिठे जा, तो मुस्तफा मिठे जा थोरा मञा मदीना। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। जियरो आया त जल्दी, जियरो आया त जल्दी ईंदुस अञा मदीना। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। हिक ॾेढ ॿी बजे जो जॾहिं छांव थियूं छटियूं कनि, हिक ॾेढ ॿी बजे जो जॾहिं छांव थियूं छटियूं कनि। हेठां लथियूं पयूं हिनि, हेठां लथियूं पयूं हिनि ॼण के ॼञा मदीना। सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना। ऐं पकड़े पुलिस वारा कन क़ैद केतिरनि खे, पकड़े पुलिस वारा कन क़ैद केतिरनि खे। मोटी अचन वरी मूं,
मोटी अचन वरी मूं जहिड़ा सुञा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना जरो आहियां त जल्दी जरो आहियां त जल्दी ईंदुसि अञा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना थी दिल जो राज पियो आ रजबी 27 थी दिल जो राज पियो आ रजबी 27 रमजान जा भी रोजा रमजान जा भी रोजा तो में रखा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना ऐं ताज़ो थी आयो तोॾो गुलाम नबी महेसर ताज़ो थी आयो तोॾो गुलाम नबी महेसर लख मर्तबा लिखी मां लख मर्तबा लिखी मां छा छा लिखा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना जरो आहियां त जल्दी जरो आहियां त जल्दी ईंदुसि अञा मदीना सिंगार जण तुझे तां सदको वञा मदीना सुभान अल्लाह सुभान अल्लाह केॾी न हिन में हुब आहे केॾी सचाई आहे केॾी सिक आहे जॾहिं ॿुधिजे थो त वाकई दिलि खे सुकून मिले थो यकीनन अच्छा जी पहिरियों मां वधणु चाहींदमि फ़ोन कॉल जे तरफ़ अव्हांखे प्रोग्राम में शामिल कयां थी हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम जी दिलि जी गहराई सां अव्हांखे प्रोग्राम में भलीकार चवां थी ऐं चाहियां थी त पहिरीं अव्हां पंहिंजो तारुफ़ करायो शहर फुलजी स्टेशन जिलो तालको दादू आहे वफ़ा यासीन आ रही आहियां सभु जी प्रोग्राम अव्हां ॾिसो पिया हिन वक़्तु जी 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 प्रोग्राम ऑन टेलीविजन ॾिसो पिया या फेसबुक ते अव्हां ॾिसो पिया बसि फेसबुक ते अॼु नेट जो हुयो प्रॉब्लम हिन महिल सही थियो जी जी फेसबुक ते बाबा हूं लाइट कान्हे अव्हां छा चवणु चाहींदो अॼु जुमे जो प्रोग्राम आहे जुमे जे हवाले सां हा असां पहिरीं त अदी आवाज़ अलाए छो डबलिंग पियो थो थिए हा असां पहिरीं इहो चवणु चाहियूं था त अॼु इस्लामी ॾींहुं आहे जुमे मुबारक जो सो ही रुगो ईअं सम्झो त ही इबादत जो मुक़ररु त ॾींहुं आहे पर उन सां गॾु हिकिड़ो इज्तमाही मेड़ थिए थो उन में असां हिक ॿिए जी मदद मसइलनि जो बि वचूर कढूं था हिक ॿिए जी माली मदद कयूं हिक ॿिए जे ॾुखनि सूरनि खे उन्हनि जा ओरियूं ऐं ग़रीबनि जी मदद कयूं छो जो बिल्कुलु ही ॾींहुं जेको आहे हिनखे पंहिंजी वधीक हैसियत आहे मुस्लमाननि जे लाइ जी जी असां वटि नाले मिठो मैसर साहब बि मौजूदु आहिनि अब्दुल लतीफ़ शहर साहब बि मौजूदु आहिनि ऐं अव्हां प्रोग्राम खे ॾिसो पिया अगरि ॻाल्हाइणु चाहियो त मोस्ट वेलकम कॉल ड्रॉप थी चुकी आहे मुंहिंजी महिरबानी यासीन शहर असां वटि अव्हां शामिलु थींदा आहियो फुलजी स्टेशन ऐं जनाब जॾहिं बि प्रोग्राम में शामिलु थींदा आहियो प्रोग्राम जे हिसाब सां ॻाल्हाईंदा आहियो त सुठो लॻंदो आहे पाण ॾाढा सुठा शाइर आहियो ऐं यकीनन मुख़्तलिफ़ मौज़ू जेके आहिनि उन्हनि खे अव्हां सम्झो था त उन हिसाब सां मूंखे अव्हांजी कॉल प्रोग्राम में शामिलु करणु सुठी बि लॻंदी आहे अच्छा जुमे जे हवाले सां प्रोग्राम आहे त भाईचारे जो जेको कॉन्सेप्ट आहे ऐं भाईचारो ॿुधण में ई लफ़्ज़ केॾो न ख़ूबसूरत आहे जॾहिं इंसान ॿधीअ सां रहे थो भाईचारे सां रहे थो त मसइला कंहिंखे कोन हूंदा आहिनि तकलीफ़ूं कंहिंखे कोन हूंदियूं आहिनि उणायूं कंहिंखे कोन हूंदियूं आहिनि मुश्किलातूं कंहिंजे घर में कोन आहिनि कंहिंजे रिश्तनि में अॼु जे दौर में कोन आहिनि हर कंहिंखे मां सम्झां थी मुश्किलातूं आहिनि मसइला बि आहिनि पर जॾहिं यूनाइटेड इंसानु हूंदो आहे जॾहिं भाईचारो हूंदो आहे जॾहिं पंहिंजा गॾु हूंदा आहिनि
त उहो मसइलनि जा हल जेको आहे उहो आसान तरीक़े सां निकिरंदा आहिनि। ऐं इहो बि चयो वेंदो आहे त मसइलो हूंदो आहे त हल बि हूंदो आहे, पर असां मसइले खे एॾो वॾो करे छॾींदा आहियूं, पंहिंजे ज़हन ते एॾो हावी करे छॾींदा आहियूं जो हल परे परे ताईं किथे नज़र कोन ईंदा आहिनि। मां थोरो बेसिक रूट्स ते वञणु चाहींदमि। मदीना में भाईचारे जो जेको कॉन्सेप्ट आहे, मां चाहियां थी त अब्दुल लतीफ़ शर साहिबु तव्हां उनखे पहिरीं एक्सप्लेन कयो। पोइ अॼु जे दौर में जेका सूरत हाल आहे, अॼु जे दौर में इंसानु मुख़्तलिफ़ मसइलनि में एतिरो फाथल आहे जो हुनखे पाण ख़बर कोन आहे त सुख जो साहु खणणो कीअं आहे। जी महिरबानी। ने रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ात मुक़द्दसा मके में ऐलान नबूवत फरमायो ऐं पाण फरमायूं त मां मोहम्मद आहियां ऐं अलाह जो रसूल आहियां। पोइ उतां जी ज़मीन जेका आहे मके वारनि हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा जे लाइ तंग कई। रसूल ख़ुदा खे लामाला उहा धरती छॾणी पई जंहिं धरती ते हुनजी विलादत आहे, जंहिं धरती ते हुननि जी वॾनि जी तदफ़ीन थियल आहे, जंहिं धरती ते काबे जहिड़ी मोतबर शख़्सियत आहे। त औस ऐं खिज़राज ॿ हिकिड़ा क़बीला हुया मदीने में, उन्हनि ॿिन्हिनि जी पाण में जंग हुई। उन्हनि खे कोई अहिड़ो माण्हू न पियो मिले जेको हुननि जो सुलह कराए, जेको हुननि में मुहबत कराए। हुननि ॿुधो त मके में मोहम्मद नाले हिकु शख़्सियत आई आहे जेका मुदब्बिर बि आहे, सिद्दीक़ बि आहे, अमीन बि आहे ऐं कंहिं सां बि ख़यानत न करण वारी शख़्सियत आहे। पोइ उहे क़बीला जा सरदार रसूल ख़ुदा वटि आया ऐं रसूल ख़ुदा सां मतिलबु ॻाल्हियुनि में आया। पोइ उहो प्रोग्राम खणी मदीने पहुता। पोइ उन्हनि पंहिंजनि क़बीलनि में इस्लाम जी जेको आहे उहो प्रचार कई। उन्हनि मां काफ़ी माण्हू जेके आहिनि से उहो मुस्लमान थी विया। अल्टीमेटली के उन्हनि वरी डिसाइड कयो त असां छो न इन मुहम्मद खे मदीने में आणियूं। अवल नालो यसरब हुयुसि, मदीनो इन जे करे पियुसि जो मुहम्मद जो आहे, मदीनो तो नबी मुहम्मद जो मदीनो। त रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकमत ख़ुदाबंदी में बरतरो बाला में फ़ैसिलो कयो त मां मदीने वेंदुसि। छो जो मदीनो सिंध वांगुरु ख़ूबसूरत हो, सरज़मीन हुनजी जेका आहे उहा ख़ूबसूरत हुई। जॾहिं त मके जी ज़मीन जेका उहा ख़ुश्की, माण्हू बि ख़ुश्क हुया। त रसूल ख़ुदा हिकमत तहत उते पाण तशरीफ़ फरमा थिया, आया, तमामु वॾो इस्तक़बाल थियो। ऐं उते बि जेको आहे मायुनि जो किरदारु जेको आहे न मतिलबु क़ाबिल दीद हुयो। उन वक़्त जूं जेके अरब मायूं हुयूं, असाबज़ादियूं, शहज़ादियूं, मां ईअं चवंदुसि शहज़ादियूं, उन दफ़ ते सरदार दो आलम जो साईं नात पढ़े थो पियो न, उन ते उन पहिरियां नात जेके आहिनि, जेकॾहिं नात जी ममानियत हुजे या रसूल ख़ुदा चयो ऐं मुंहिंजूं भेनरूं, ऐं मुंहिंजूं माइरूं, तव्हां ईअं न कयो, न रसूल ख़ुदा हुननि खे मना न कयो। रसूल ख़ुदा जशन हो। ऐं हिकिड़े दफ़े इन बिटवीन के रसूल ख़ुदा वटि कुझु असाब आया, चई या रसूल अल्लाह फलाणे क़बीले वारा माण्हू जेके आहिनि उहे मुस्लमान न थिया आहिनि पर ख़ुशी पिया मल्हाइनि। सरदार जो जुमिलो जेको हो ॿुधण जहिड़ो आहे। सरदार तो फरमाए मां मुहम्मद ख़ुशियूं विरहाइण आयो आहियां, ख़ुशियूं कसण न आयो आहियां, मां ख़ुशियूं विरहाइण आयो आहियां। त सरदार दो आलम उते जेको आहे पाण मस्जिद ठाही अथनि, कखाई मस्जिद आहे। कखाई मस्जिद जो छा चइजे, उते पाण तशरीफ़ फरमा थिया आहिनि। सभु असाब मौजूदु आहिनि, उन में अंसार बि आहिनि, मुहाजिर बि आहिनि, सभु मौजूदु आहिनि। रसूल ख़ुदा जो पहिरियों जेको अमल आहे, हिकिड़े असाब खे ॿिए असाब जो भाउ बणायो, ॿिए खे टे जो बणायो, सभिनीनि में पाण में भाईचारो बणायो। हालांकि हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ात करीमा जे अंदर में जेकॾहिं हुकूमती अंसर हुजे हा, सुम माज़ल्ला हिकिड़े वॾे माण्हू हुजण वारो अंसर हुजे हा, त ॿी फ़ौज ठाहे हा त बाबा नौजवान हिन पासे थियो इन्हनि जी इहा ट्रेनिंग आहे, पोड़ा हिन पासे थियो इन्हनि जी हीअ ट्रेनिंग आहे, माना उन हिसाब सां न, मुहम्मद मुस्तफ़ा उन्हनि खे पंहिंजो भाउ बणाई, सभिनीनि खे भाउ बणाए बीठो। त एतिरे में हज़रत अली जेको आहे उहो रहिजी वियो। हज़रत अली जो रहिजी वियो त तारीख़ लिखे थी त हज़रत उन मस्जिद जे कुंड में वेही आबदी दओ उन्हनि जे अखियुनि मञा पाणी पियो अचे। रसूल ख़ुदा पुछो ऐं अली गमगीन छो आहे? चई सरदार तो भाईचारो बणाए छॾियो, सभिनीनि खे भाउ बणाई, मूंखे कंहिंजो भाउ न बणाई। रसूल ख़ुदा या अली अंत अखी फि दुनिया वल आख़िरा, अली तूं मुंहिंजो हिते बि भाउ, आख़िरत में बि भाउ। हा, इन जे करे जो हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा ख़बर आहे त अली उहो इंसानु आहे जंहिं इंसान वटि ज़रे बराबरि बि पंहिंजे पाण जे लाइ का शइ गॾु करणु न आहे। उहो जेको कंदो या मुहम्मद जो दिफ़ा हूंदो या क़ुर जो दिफ़ा हूंदो या इस्लाम जो दिफ़ा हूंदो। अच्छा, उते उहो भाईचारे जी फिज़ा अहिड़ी थी जो माना वधीक रसूल ख़ुदा खे कमु करण जी ज़रूरत न पई। जेके अंसार हुया उन्हनि पंहिंजनि मिल्कियतुनि जा हिसा मुहाजिरनि खे ॾेई छॾिया त
त पोइ तूं मुंहिंजो भाउ थियो आहे, लिहाज़ा तूं मुंहिंजी मिल्कियत जो हिसेदार आहीं। एतिरे ताईं जो माना उतां जूं जेके औरतूं हुयूं, हालांकि अरब कल्चर में ॿाहिरि औरत न ॾींदा, पर उन्हनि पंहिंजे माना जेको मुहाजर आया हुया उन्हनि खे पंहिंजूं न्याणियूं ॾिनूं, पोइ तव्हां शादियूं करे हितां जा थी वञो हलो। त उन जो इफेक्ट अॼु ताईं आहे त माना अचण वारे जी इज़त कजे, अचण वारे खे भाउ कजे, ताकी काइनात जो इहो मिसाल क़ाइम ऐं दाइम रहे। ऐं रसूल ख़ुदा अमन जे लाइ तमामु घणो कमु कयो, तमामु वॾो कमु कयो। जेकॾहिं इजाज़त हुजे त फतेह मक्का जो नंढो वाक़ियो। जी जी, इहो ॿुधूं था, पोइ असां ब्रेक जी तरफ़ वधंदासीं। त रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाते मुक़द्दसा माना मदीने में हुननि जी हुकूमत इस्टेब्लिश थी वई, हर तरफ़ अमन इस्तेकाम थी वियो, सभु हिक ॿिए जा भाइर बणिजी विया हलिया। त रसूल ख़ुदा इरादो कयो त मां मके वञा। मुख़्तसरन रसूल ख़ुदा मके जॾहिं पहुचनि था, तारीख़ लिखे थी 10,000 नंगिन तलवारनि जे साए में, फातिह जे अंदाज़ में चवंदा असाबनि जूं तलवारूं आहिनि, मोहम्मद विच में आहे, सलवात ऐं तकबीर जा नारा बुलंद आहिनि। इन विच में हिकिड़े असहाब नारो हुयो अल यौम यौमुल मलहमउ, अॼोके ॾींहुं हमले जो ॾींहुं आहे, इंतकाम जो ॾींहुं आहे। हुन सां बिल्कुलु सही हुयो, छो जो इहे ई मकेन्स हुया जिन रसूल ख़ुदा खे ग़रीबुल वतन कयो, इहे ई मके वारा हुया जिन रसूल ख़ुदा जी असहाबनि जे मथां ज़ुल्म ऐं बरबत जा पहाड़ टोड़िया, हर क़िस्म जूं अज़ियतूं ॾिनूं। पर रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाते मुक़द्दसा असहाब खे चयो वञ अली खे सॾे अचु, छो जो अली काइनात जो बहितरीन वोकल ओरेटर हो, हुनजो आवाज़ु परे परे ताईं वेंदो ऐं हज़रत अली जो आवाज़ु न टुटंदड़ आवाज़ु हो, हर माण्हू जेको आसानी सां उन आवाज़ खे सम्झी सघंदो। रसूल ख़ुदा जे भरिसां आया, अची चयूं लब्बैक या रसूल अल्लाह। पहिरियों नारो लब्बैक जो जेकॾहिं कंहिंजी ज़बान ते आहे उहो अली इब्न अबी तालिब, लब्बैक या रसूल अल्लाह, हुकुम कयो या रसूल अल्लाह। चई अली ऐलान कर, या रसूल अल्लाह कहिड़ो ऐलान कयां? चई ऐलान इहो कर अल यौम यौमुल मरहमउ, अॼोको ॾींहुं रहमत जो ॾींहुं आहे, अॼोको ॾींहुं बख़्शिश जो ॾींहुं आहे, सभिनीनि खे बख़्शिश, सभिनीनि खे बख़्शिश, दुश्मननि बख़्शिश, धाड़ेलनि जेकी बि आहिनि सभिनीनि जा बख़्शिश जो ऐलान थियो। पोइ इहा ॻाल्हि जेका हुई अलाह जी ज़ाते करीमा खे एॾी वणी जो क़ुरान शरीफ़ में सूरह नाज़िल थी, बिस्मिल्लाह रहमान इज़ा जाअ नस्रुल्लाह वल फतह वरअयत अन्नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफ़वाजा फसब्बिह बिहम्दि रब्बिक वस्तगफिरहु इन्नहु कान तव्वाबा। जॾहिं नुसरत ख़ुदावंदो बरतरो बाला पहुती, छा थियो? माण्हुनि जूं फ़ौज दर फ़ौज, टोलो दर टोलो छा में दाख़िल पियो थिए? इस्लाम में। छाजे करे? रसूल ऐलान कयो माफ़ी जो, माना दीन ॿियनि लफ़्ज़नि में माफ़ी जो नालो आहे, ॿियनि लफ़्ज़नि में इंसानियत जो नालो आहे, अफ़ो दरगुज़र जो नालो आहे। हक़ीक़ी माना में इंसान पैदा करण जो जेकॾहिं को ख़ूबसूरत दीन आहे त उहो इस्लाम आहे। इस्लाम आहे अछो जरो, पर अपनायो न छो करे। सुभान अल्लाह जी, बेशक बेशक। असां इन ई ख़ूबसूरत किसे सां अॻियां वधूं था। शॉर्ट कमर्शियल ब्रेक आहे, साही वठूं था, पोइ वरी कंटिन्यू कयूं था पंहिंजो प्रोग्राम सुबुह में। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। अब्दुल लतीफ़ शर साहब असांजे प्रोग्राम में तशरीफ़ फरमा आहिनि, नाले मिठो मैसर साहब असांजे प्रोग्राम में तशरीफ़ फरमा आहिनि। ॿ शयूं हूंदियूं आहिनि, हिकिड़ो इंसान जी ज़ुबान ऐं ॿियो इंसान जो हथु। अव्हां जी ज़ुबान जॾहिं हलंदी आहे, चवंदा आहिनि न त लफ़्ज़ इंसान जा ग़ुलाम हूंदा आहिनि, पर तेसीं ताईं जेसीं ताईं अव्हां पंहिंजी ज़ुबान मां लफ़्ज़ जेको आहे अदा नथा कयो, न त इंसान लफ़्ज़नि जो ग़ुलाम बणिजी वेंदो आहे। सो लफ़्ज़ जेसीं ताईं असांजा आहिनि, असांजो इख़्तियार आहे तमामु शयुनि ते, पर जॾहिं बेसाख्ता इंसानु ॻाल्हाए वेंदो आहे ऐं इंसान कंहिं बि कंडीशन में हुजे, जेकॾहिं कुझु चई थो वञे त पोइ फासी वेंदो आहे माण्हू, ऐं किथे किथे वरी उहो रिग्रेट रहिजी वेंदो आहे न, पछताव रहिजी वेंदो आहे। उहा बि ॻाल्हि ॾाढी कॾहिं कॾहिं ॻरी बणिजी वेंदी आहे। ॿियो इंसान जो हथु, तमामु हदीस मुबारक जेके आहिनि उहे इंसान जी इस्लाह जे लाइ आहिनि। हिकु हदीस में आहे त इंसान जॾहिं पंहिंजे हथ जो इस्तेमालु करे थो न, सोची सम्झी करे, पंहिंजी ज़ुबान जो इस्तेमालु इंसानु सोची सम्झी करे, छाकाणि त पोइ जॾहिं इंसानु कंहिं अहिड़ी कंडीशन में फासी वेंदो आहे न, त पोइ उन कंडीशन मां निकिरणु ॾाढो मुश्किल हूंदो आहे। हिकिड़ो हूंदो आहे ॾियणु, इंसानु जॾहिं ॾिए थो त अव्हांजे खाॿे हथ खे बि ख़बर न पवे त अव्हां केतिरी भलाई करे रहिया आहियो,
पर असां वटि अॼु जा जेके मामलात आहिनि उहा सभिनीनि खे ख़बर आहे त उहो चयो वेंदो आहे न कुझु ॻाल्हियुनि में इहा ॻाल्हि बिल्कुलु जाइज़ हूंदी आहे, बिल्कुलु ठीकु हूंदी आहे त जंगल में मोर नाचा किसने देखा, कुझु मिसाल असांजे अॻियां ज़रूरी हूंदा आहिनि, कुझु किरदार असांजे अॻियां ज़रूरी हूंदा आहिनि, कुझु पोस्ट अॼु जे दौर में वरी पाण सोशल मीडिया जी जॾहिं ॻाल्हि कयूं था त उहे पोस्ट बि असांजे लाइ ॾाढी ज़रूरी हूंदी आहिनि त बाबा हिते सुठो कमु थिए पियो, उनखे ॾिसी करे 4 माण्हू ॿिया सुठो कमु कंदा आहिनि। पर ख़ैर मुंहिंजे चवण जो आसान लफ़्ज़नि में मां इहो बयानु करणु चाहींदमि त कोशिशि करणु खपे त असां जेकॾहिं एप्रिशिएट नथा कयूं कंहिंखे त पोइ पंहिंजी ज़ुबान सां कंहिंखे डिस्करेज बि न कयूं, जेकॾहिं कंहिंजी मदद नथा करे सघूं त पंहिंजे हथ जो इन तरह इस्तेमालु न कयूं जो असां जेको आहे सो पोइ उन पछतावे में अचूं। टाइम बिल्कुलु घटि आहे, वक़्तु बिल्कुलु मूंखे वधीक इजाज़त नथो ॾिए। शहर साहिबु अॼु जो ॾींहुं, अॼु जो प्रोग्राम जुमे जे हवाले सां मां चाहींदसि तव्हांजो मैसेज असांजे तमामु व्यूअर्स ताईं पहुचे। असांजी सिंपल सबमिशन इहा आहे त सरदार दो आलम जी ज़ाते मुक़द्दसा मुताबिक़ जेको आहे असां पाण में अमुन भाईचारो इस्तेहकाम पैदा कयूं ऐं रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पसंदीदा जेको अमल हुयो उहो इल्मु हुयो, तालीम हुई। त असां पंहिंजी औलाद खे तालीम जे ज़ेवर सां नवाज़ियूं ऐं असां पंहिंजे औलाद जी परवरिश उअं ई कयूं जीअं सरदार दो आलम थो चाहे। माना जेकॾहिं तव्हांजी पंहिंजे औलाद जी परवरिश था कयो त पहिरियां 7 साल हुनखे माना सरदार बणिजण ॾियो, हुनजी हर तमन्ना खे पूरो कयो। ॿिया 7 साल हुननि जे मथां तव्हां पाबंदियूं हणो, कहिड़े स्कूल पढ़ाइणो आहे, कहिड़े स्कूल न आहे। रूल्स ऐं रेगुलेशन सां हलायो। हा, ऐं उनखां पोइ जेको सरदार दो फरमाए त बाक़ी जेका ज़िंदगी आहे उहो तव्हांजो मुशीर आहे। माना 14 सालनि खां पोइ तव्हां पंहिंजे औलाद सां मुशावरत जो सिलसिलो जारी रखो। उहो हिनखे साइंस पढ़णी आहे, हिनखे छा पढ़णो आहे, हिनखे किथे रिश्तो करिणो आहे, हिनखे कीअं करिणो आहे, हुनजी बि मुशावरत वठणी आहे, हुनखे मुशावरत ॾियणी आहे ताकी हिकिड़ो बहितरीनु इंसानु बणिजी सघे मुआशिरे जे लाइ, पंहिंजे मज़हब जे लाइ, पंहिंजे अक़ीदनि जे लाइ। त बेसिकली असां अमुन ऐं इल्म सां मुहबत करणु ई हक़ीक़ी जेको आहे असांजो मंशूर आहे। अव्हां जी महिरबानी, अव्हां प्रोग्राम में शामिल रहियो ऐं मां लास्ट में ज़रूरु कमेंट्स बि वठणु चाहींदमि, पर असां जेको आहे सो ख़ैर मोट एतिरो टाइम कोन आहे। नाले मिठे मैसर साहिब जिन जे तरफ़ां अॻियां वधणु चाहींदमि, अव्हां खां मैसेज वठंदासीं, छा अव्हां जो अॼु जो मैसेज हूंदो असांजे तमामु व्यूवर्स जे लाइ? मैसेज साईं अहिड़ो जामियो ॾेई छॾियो जो मां साईं जे मैसेज जी ताईद कंदुसि। जी हिकिड़ो जामियो हुयो ऐं तमामु हिकिड़ो भरपूर माना असां सभिनी खे खपे जेके साईं ॻाल्हि कई उन ते अमल कंदासीं त यकीनन असांजी दुनिया ऐं आख़िरत ॿई सवाल। कमाल, बेशक ॾाढी ख़ूबसूरत तव्हां ॻाल्हि कई आहे, कड़ी सां कड़ी ख़ूबसूरत तव्हां तरीक़े सां जोड़ी आहे। इतफ़ाक़ कीअं थींदो आहे त प्रोग्राम मां जिथां खां शुरू कंदी आहियां, प्रोग्राम जो जेको मैसेज हूंदो आहे उहो बि उन मुंड खां वठी आख़िर ताईं ख़ूबसूरत अंदाज़ में अव्हां ताईं पहुचंदो आहे। सो यकीनन मुंहिंजी पूरी टीम जो हुन में साथ मौजूदु हूंदो आहे, पूरी टीम असांजी मौजूदु हूंदी आहे, उनजी निगरानी में जॾहिं कमु थींदो आहे त ख़ूबसूरत कमु थी रहियो हूंदो आहे। ऐं इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां अब्दुल लतीफ़ शहर साहिबु अव्हां जी, अव्हां प्रोग्राम में आयो, अव्हां तशरीफ़ फरमा असांजे प्रोग्राम में थियो, अव्हां जी मौजूदगीअ सां, अव्हां जे इल्म सां, अव्हां जो एतिरो माशाल्लाह सुठो एक्सपीरियंस, अव्हां जो अंदाज़े बयां एतिरो सुठो, अव्हां जो यकीनन मुतालियो एतिरो ख़ूबसूरत रहियो, तंहिंजे करे ई अव्हां ख़ूबसूरत अंदाज़ में ॻाल्हाए सघो था। सो येस, आई एम वेरी मच थैंकफुल टू यू। ऐं जनाब नाले मिठो मैसर साहिबु अव्हां जी शुक्रगुज़ार आहियां, प्रोग्राम में तव्हां शामिल रहियो, अव्हां जो ख़ूबसूरत आवाज़ ऐं अव्हां जो ख़ूबसूरत अंदाज़ हमेशह असांजे प्रोग्राम जे लाइ वैल्यूएबल रहियो आहे। ऐं वधीक वक़्तु न वठंदसि, मूंखे ॾींदो इजाज़त, मुंहिंजी इंटायर टीम खे ॾींदो इजाज़त, मुंहिंजा आयल मुअज़्ज़िज़ महिमाननि खे ॾींदो इजाज़त। अल्लाह निगहबान, वेंदे वेंदे अव्हां जे लाइ नातिया कलाम तोहफ़े तौरु छॾींदा वेंदासीं ऐं आवाज़ हूंदो नाले मिठे मैसर साहिब जिन जो। जी सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। महराज माणण वारा सारी दुनिया जा सहारा, महराज माणण वारा सारी दुनिया जा सहारा, तो अर्श जा कया नज़ारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। महराज माणण वारा सारी दुनिया जा सहारा, तो अर्श जा क्या नजारा,
वञी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। रब मोकिलियो जिब्राईल खे तोखे घुराइण वास्ते, रुतबा तुंहिंजा बरतर घणा सबके ॿुधाइण वास्ते। मुंतज़र नबी हुआ सारा दीदार कान दुलारा, मुंतज़र नबी हुआ सारा दीदार कान दुलारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। महराज मानण वारा सारी दुनिया जा सहारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। तजली ॾिसी अल्लाह जी मूसा किरी पियो तूर ते, पर तो खुदा ॾिठो रूबरू असलाम तुंहिंजे नूर ते। दर्शन तुंहिंजे जाऊं न्यारा फर्शन ऐं अर्शन वारा। दर्शन तुंहिंजे जाऊं न्यारा फर्शन ऐं अर्शन वारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। पानी वुज़ूअ जो वहे पयो, दर जो कड़ो बि लुॾे पयो। अरड़न सालन जी रात हुई मौजज़ो लिखजे पयो। रुकजी वई वक्त जी धारा, बीजी विया चंद्र सितारा। रुकजी वई वक्त जी धारा, बीजी विया चंद्र सितारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। दसी तो असां के निमाज़ आ, इन ॾाज तां सदको वञा। महबूब तुंहिंजे मान महराज तां सदको वञा। धोता थई दफ्तर कारा, खुशा किली मुंह पारा। धोता थई दफ्तर कारा, खुशा किली मुंह पारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। नाले मिठे ते बाज थे, ॿियो कुछ न घुर्जे या नबी। दुनिया सां गॾु महशर संदो, बस तो में आथत आ नबी। तू ही ॾेखार जा चारा, महसर जा लाहे मुझारा। तू ही ॾेखार जा चारा, मैसर जला है मुझारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह। महराज मानण वारा सारी दुनिया जा सहारा। महराज मानण वारा सारी दुनिया जा सहारा। तो अर्श जा क्या नजारा, वनी रूबरू सुभान अल्लाह सुभान अल्लाह।